नेवाः एफएम 106.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। ज्वजलपा, छिं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6। झीसं नेवाः अज्याःगु संख्यायागु बाखं न्यनागु जुल। थ्व बाखं ल्यं जुया थौं इलं बाळाय् जुया सकल न्यनामि, अले स्वकुमि भाजु मय्जुपिन्त बाखं दुने यंके जाःगु दु। न्यनादिसँ थौंयागु अजातशत्रुयागु ल्यंदनिगु बाखं। अनेक थरीका अय् छुलेबुले यानाः यंकेगु पासापिं नं दइतिनि। इमिसं यानाः छेँय् यक्व हे लबु जुयाच्वनी। अले छेँय् लबु जक जुयाच्वंगु मखु, थः नं गुलि गालय् फुकूनि। अय् जुयाच्वंगु थ्व झीत अजातशत्रु राजाया बाखनय् झीत क्यनाच्वंगु दु। थ्व अजातशत्रु राजा व दुष्ट देवदत्तयागु संगतय् लानाः व थुलि मभिं जुल कि वं थः मां वइथें अय् बन्धनागारय् कुनाः स्यात। थौं व हेमेसिगु संगतय् लात, भगवानयागु मार्गय् लात, सत्मार्गय् लात, अले सद्बुद्धि बीम्हय्सिगु मार्गय् लासेंलि व थ्व बांलाना वल, भिना वल, ज्ञानी जुया वल। अले वं वया खँ न्यनाः वनाः गृध्रकूट पर्वतय् वनाः भगवान बुद्धयात वं पुजा याःगु जुल। वया पासापिं सारा वया गुलि नं दइच्वंपिं प्रजापिं, अमात्यगणपिं, कोटवारपिं, मन्त्री काजी भारदारपिं, अले थःया दइच्वंपिं प्रजापिं सकलें मुंकाः का नु आः झी 108 प्रकारं पुजा यायेगु धकाः धयाः 108 प्रकारं पुजा यायेगु तरिका वं ज्वनावन। छु ज्वनावन धाःबलय् बाजं, किसिम किसिमं बाजं, नौ बाजं, अनेक भेरी, भ्वातिं, न्हय्गू, न्यकू पुइगु, न्यकूलि चिकू, न्यकू पुयाः, मला, भ्वाँय् बाजं थाकेर भ्वाँय् भ्वाँय् धुं संगत पुजा वइ। अय् न्यकू पुइगु जुल। अले सिंहनाद पुइगु जुल। अले मृदंग थायेगु जुल। अनेक तालया बाजं, ईं, खञ्जनी, किसिम किसिमं बाजं गुलि नं दइच्वन। हानं गुलि धार्मिक ब्वनीपिं धार्मिक ब्वना, स्तोत्र याइपिं स्तोत्र याना, 108 प्रकार। अले भगवान बुद्धयात चर्या यायेगु, नयेगु, त्वनेगु, तीगु, पुनेगु, वासः, भेषज्य, लासा, फाङ्गा, खाता, फुङ्गा, दक्व वसपोलयात चर्या यायेगु, पजां ज्वलं, अय् पजां ज्वलं, बँकुइगु तुफि, मुलु, सुका, सलां, ता, चिकुं, दक्व थ्व गु दयाच्वंगु 108गू प्रकारया पुजा खः। व 108 प्रकारया पुजा भगवानयात यानाः तप्यंक च्वनाः कृताञ्जलि यानाच्वन। कृताञ्जलि आनन्द, मनयात सुख यानाच्वन। मनयात सुख जुल वयात। छु यानाः सुख जुल धाःबलय् भगवान बुद्धयात पुजा यानाः वयात सुख जुल। भगवान बुद्धयात पुजा यानाः वयात आनन्द जुल। थ्व आनन्द वल। झी मनूतय्त नं अथे आनन्द वइ। झीसं गुबलें गुबलें छेँय् च्वनाः झीत छन्हु छकः पुजा याये मास्ति वल, छेँय् परिवारपिं नाप क्वचामचा हालाच्वंतिनि, मखु ला, छकः याये माः वल, गुलि दइतिनि, अले ठ्याक्क झीत पुजा यायेगु मौका पूलाच्वनी। अले का धकाः पुजा याःबलय् थ्व पुजा याःबलय् थ्व आनन्द वइ कि व पुजा ब्यूब्यूं हे मयाउँसे च्वना। अले पुजा सिधय्काः भगवानयात ठ्याक्क पासा याःबलय् मुसुमुसु न्ह्यःने भगवानपिं अज्याःपिं व झीसं पुजा यानाः स्वयाः थ्व आनन्द वइ, व कृताञ्जलि यानाः आनन्द, थ्व सुखय् आनन्द लिन जुइ कि वया दुने नुगलय् छुं हे मखुथें जुइ। अय् समय हे वइ खः पुण्य, व हे समय खः। अय् समयय् क्लेश छगू भ्याभचा दइ मखु, हला? सुयातं थथे याःगु, अथे याःगु, छुं हे दुने दुने नुगलय् छकू चाहिँ भ्याभचा मदय्क आनन्द। कृताञ्जलि यानाः छकः आनन्द। ध्यान यानाः छकः मिखा तिसिनाः भगवानप्रति आस्था तयाः स्वयाच्वनेमाः स्वइ। अय् व अजातशत्रु राजां नं अथे याःगु, झीसं नं अथे भगवानपिन्त पुजा याःबलय्, वरदान दान बीबलय्, झीसं गु भगवानपिन्त भोजन दान बीबलय्, हला, थ्व आनन्द वइ कि झीसं अझ भिक्षुपिन्त भोजन दान याये, भिक्षुपिन्त भोजन दान याइ, हला, थन याइ, भगवानत भोजन दान याइ, हला, गुलिसिनं छाय् याइ, गुलिसिनं जुन बीगु पुजा खः, व पुजा बी धुनाः झीत फयेगु जुइ खः। अले व बी धुनाः व झीत फल प्राप्ति जू थें थ्व मनूयात आनन्द जुइ खः। आनन्द वयाः न्ह्यः वल, द्वः वल, छुं जुल धाःथें व झीगु धर्मया भित्ता, धर्मया घलय् क्वाहां खः। छुं हे भ्यावसाय् क्लेश मदुगु, राग द्वेष मोह मदुगु, सुथं स्याः पाले छुं हे बिचाः मदुगु, छेँ बुँ, नं दागु किजा तःकें आनन्द वयाः व आनन्द वइगु कृताञ्जलि यानाः अजातशत्रु राजां नं अथे कृताञ्जलि यानाः आनन्दं पुजा यानाः छकः पुजा यानाः वं गय् गय् पुजा याः धाःबलय् अन व दानाय् गृध्रकूट पर्वत छगुलिं मत च्याः थें च्वंक मत च्याकल। अले व ध्वनि, व बाजंया ध्वनि यानाः, व बाजंया ध्वनि यानाः धर्मया ध्वनि व खः, मला, गं थाःगु जुल। बाजंया शब्द जुल, भेरी भातिं जुल, अले गीत गुञ्जायमान हाःगु जुल, अन स्तोत्र याःगु, धार्मिक व ध्वनि, व धर्मया ध्वनि गुञ्जायमान जुयाः व पर्वतय् थ्वयाः आनन्द जुयाच्वंगु, पर्वतय् थ्वयाः न्ह्याइपुसे च्वंगु, पर्वतय् थ्वयाः पुजा जुयाच्वंगु, आनन्द जुयाच्वंगु। अय् धर्मया ध्वनि न्यंकाः अन वं पुजा याःगु। चाकः मत च्याकेगु। चाकः मत च्याकेगु यानाः छुं हे अय् भावना मजूगु। मत सी फय् वइ, छुं नं च्याके ला मत च्याके ला, अन झीत अय् मत च्याके ला, भगवानया चाकः मत च्याके ला, अय् चाकः मत च्याके। व कृताञ्जलि यानाः तापाक च्वनाः छलपोलयात नमस्कार या। नमस्कार यानाच्वना। हे भगवान, छलपोलया किजा पापी देवव्रतयात उपदेश यानाः जि थथे जुयाच्वना, वं भगवानयात वं फ्वनाच्वना। अले वं सप्त विधानोत्तर पुजाया यानाच्वंगु खः। सप्त विधानोत्तर पुजा यानाच्वंगु। सप्त विधानोत्तर पुजा धुनाः, हे भगवान, छलपोलया किजा पापी देवव्रतं सन्त उपदेश न्यनाः छलपोलयात जिं असंख्य अपराध यानाः पाप देव यानाः उजं दुर्गति जुयाच्वन। जिं अरहन्त बन्ध, पितृबन्ध, मातृबन्ध, थीना पाप यानाः हं तथागत कनिष्ठ दुष्ट पाप यानागु दिनं पाप वैभ्यासं खनेकेगु नं पाप यानाः संघपिनिसं मान पुजा यानाः भना बियाः थथिंगु पाप यानाः जिं यानाः थ्व पाप नाश याना बीमाल। हे भगवान, जिं सिसिनं वसिनं यानागु थ्व शरीरं स्वत पाप यानागु दु, थ्व स्वत धालसा शरीरं यानागु पाप धालसा नं मेवया प्राण कायेगुलिं छता, परया धन हरण यायेगुलिं निता, पर स्त्रीया हरण यायेगुलिं स्वता, धन मेवनं याकाच्वना। मेवनं याकगुलिं नं स्वया थःम्हं नं हर्षमान यानाः व हनं बाहेक नं धाये रत्न यानागु पाप प्यता। छु छु धालसा थन थः तःधनीया निंतिं फसकं ल्हानाः छता, छ्वखं बुखं ल्हानाः छता, छाक वचन ल्हानाः मेवयात नं बोल बियाः थः छता मिलय् जुयाच्वनापनिसें थाय् ब्यूगु छता, हनं मनं यानागु पाप स्वता। छु छु धकं धालसा परया धनसं इख तयाः छता, परयात मभिंगु चिन्तन यानाः छता, हनं नास्तिक जुयागुलिं नं छता, थथे झिता दसं कुशली पाप यानाः थ्व पाप दक्वं छलपोलया अग्रसं देशना यानाः गुगुलिं पाप नाश जुइ व गुलिं पाप नाश याना बिज्यायेमाल। हे भगवान, कारुणिक गुगु न्हापा यानागु पाप वगुलिं नं पाप दक्वं नं जिं देशना याना। हे भगवान, आः व थथिंनिसें थःम्हंनिसें पाप कर्म याये मखुत, धर्मसं हर्षमान याये धकं। हे भगवान, थनिया दिनसं आरम्भ यानाः खुता, इन्द्रिय, मिखा, न्हासं, न्हासपं, मे, शरीर, मन थ्व खुतानं हर्षमान याये जुल। गुगुलिं सद्धर्मया प्रभावनं सुगति लाये, दुर्गति नाश जुइ व गुगुलिं सद्धर्मया प्रभावनं न्हापा जुया बिज्याकम्हपनिसें नं आः व जुया बिज्याकपनिसें नं सम्बोधि ज्ञान लानाः जगत संसार उद्धार यानाः निर्वाण पद लात। लिपतसं जुइपनिसें नं तथागत जुयाव सम्बोधि ज्ञान लानाव संसार उद्धार यानाव निर्वाण पद लाये दयेव थथिंगु सद्धर्म जिं चले याये फयेमा, मेवनं चले फुगु स्वयेमा, हर्षमान याये दयेमा, हनं दाता जुयाव दान पारमितानं चले याये फयेमा, हनं शील पारमितानं चले याये फयेमा, हनं पृथ्वी मातानं सल पुथिनं सल क्वयाव क्षमावन्त जुयाव क्षान्ति पारमिता चले याये फयेमा, हनं जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार यानाव वीर्यवन्त जुयाव वीर्य पारमिता चले याये फयेमा, श्री श्री बुद्ध धर्म संघया स्मरण यानाव ध्यान यानाव ध्यान पारमिता पुरय् यायेमाः। हानं जगत संसारया तत्त्वज्ञानया ज्ञानी जुयाव प्रज्ञा पारमिता चले याये फयेमाः। मेव पुण्य चले याकेव मेव नं चले याव स्वयाव हर्ष याये दयेमाः। प्रत्येकता भगवानं अथे प्रकारं पुण्यानुमोदन याये धायेगु, पुण्यानुमोदन याये धुंकाः त्रिरत्नयागु पुजा यात हानं। वलय्सं खट्ट पारमिता पुरय् यानाव बोधि मण्डपसं थ्यनाव व बेलसं श्री श्री बुद्ध धर्म संघया शरण याये धुन। हे नाथ, छलपोलपनिसें अनाथ जुयाच्वंम्ह शरण वयाम्ह जित दुकासे बिज्यायेमाल। छलपोलपनिसें दुकासें जि निर्भय जुल। निर्भय जुसेंलि चतुर्ब्रह्म विहार सञ्चर यानाव सत्त्व प्राणीयात हित यायाव सत्त्व प्राणीपनिसें हित याकेगु, हित याकाः स्वयाव हर्ष याये धुंकूगुलिं वन्दन त्रिरत्न पूजन याये धुंकाव बोधि चतुष्पाद धायेगु पुजा यात। खट्ट पारमिता पुरय् यानाव बोधि वृक्षया क्वसं च्वनाव मार्गनं जयपालव सम्बोधि ज्ञान लानाव अर्हत सम्यक सम्बुद्ध तथागत जुयाव श्री श्री बुद्ध भगवान जुयाव दक्व सत्त्व प्राणी उद्धार याये, उद्धार याकेगु स्वये, उद्धार याकेगु स्वयाव हर्ष याये धुन। थ्वतेता प्रकारं सप्त विधानत पुजा यानाव श्री श्री भगवान सत्त्व स्वयाव सुंक च्वनानं थ्व अजातशत्रु राजा थनंलि थनं राजगृह नगरय् अजातशत्रु राजां श्री शाक्यमुनि भगवानया अग्रसं च्वनाव इनाप यात। व अजातशत्रु राजां सप्त विधानोत्तर पुजा यानाच्वं। हला? सप्त विधानोत्तर पुजा धयागु व मननं यानाच्वं। कृताञ्जलि याना, कृताञ्जलि याना सप्त विधानोत्तर पुजा यात। अले सप्त विधानोत्तर पुजा धकाः धायेगु याव। सप्त विधानोत्तर पुजा याव जुल। सप्त विधानोत्तर पुजा वन्दना, पूजना, देशना, झी याचना, काय धकाः झीसं ब्वनाच्वनीगु खः, फुक्कं वनाच्वं। अनुमोदना, हला? थ्व फुक्कं व धायेच्वंच्वंगु। अध्येषणा, बोधिसत्वपाद, थ्व लास्टय् यानागु छुकिया पुण्य परिणाम। थ्व फुक्कं वं यानाच्वंगु खः, कृताञ्जलि यानाः पुजा यानाच्वंगु। आः व पुजा धायेबलय् छु छु पुजा यानाच्वंगु ले धायेबलय् ध्यान यानाः पुजा याः। धायेबलय् हला, ध्यान यानाः पुजा याः। आः थन थ्व कि छु किताब छु बियातःगु, आः थन ज्वना वल, ज्वना वल, स्वम्हेसित बियातःगु। स्वम्हेसित बियातःगु छु न्हापा थ्व पुजा यानातःगु मला, आः थ्व सप्त विधान पुजा यानाः थथे याः हो धाःसा, वन्दना धायेबलय् पहिले न्हापां झी चाहिँ यावत् केचित् दशदिशि व ब्वनीगुलिं नं वये वइ खः ला। छु यायेगु धायेबलय् भगवानपिन्त बिन्ति यानाः ब्वनाच्वंगु। भगवानपिन्त वन्दना यानाच्वंगु का। न्हापा जुयाम्ह भगवान, आः जुयाच्वंम्ह भगवान, लिपा जुइम्ह भगवान, स्वम्ह। हला, स्वम्ह भगवानपिं थथे तयातःगु दु, स्वम्ह भगवानपिं वन्दना पूजन संघारालय् थ्व वन्दना जक न्हापा च्वंगु। अले थ्व वन्दना धकाः न्हापा जुइम्ह मैत्री बुद्ध भगवान, दोस्रा जुयाच्वंम्ह शाक्यमुनि भगवान, लिपा जुइम्ह मैत्री बुद्ध भगवान। थ्व भगवान बुद्धपिन्त सत्कार यानाच्वंगु, भगवानपिन्त वन्दना यानाच्वंगु। भगवानपिन्त सदां पुजा भाव भक्ति याये फयेमा। बुद्ध धर्म संघयात वन्दना। बुद्ध धकाः स्वंगू कालयापिं, 10गू दिशायापिं बुद्धयापिं, सर्वज्ञ, सर्वकार, सर्वज्ञता, मार्गज्ञता, सुगत, समन्तभद्र, खड्ग विज्ञ, दशबल, अजेयवादी, विनायक, मुनि, मुनीन्द्र, श्रीगण, शास्ता, तथागत, मार्गजन, लोकन, जिन, धर्म, धाज, थ्व भगवानपिं गुलिं नं दइच्वंपिं। बुद्ध धर्म संघ, बुद्ध व धर्म संघयापिं, हला? अले 84,000 धकाः 84,000 स्कन्ध धर्म हे व धर्म धाः झीसं आः पुजा यानाच्वनागु थ्व प्रज्ञा पारमिता। थ्व 32 जन्मया बाखंया किताबय् नं झीसं पुजा यानाच्वनागु। अले संघ धकाः हे झी संघपिं, भिक्षुपिं, गुरुपिं जुल, ला, इमि संघ धकाः छगू छगू, इमिसं छु यानाच्वनागु धाःबलय् इमिसं थ्व भगवानपिनिगु धर्मया प्रचार प्रसार यानाच्वनागु। भगवानपिन्त थ्यना वन्दना यायेगु। नमस्कार यायेगु, नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय धाःसा झीसं पहिले सुरु याइ अथे हे। झीसं सुथ न्हापां यायेमाः। याःसा सुथ न्हापां नं थ्व न्हय्त प्रकारं पुजा यात। झीसं अग्निं च्वनाः पुजा पाजा धाःगु, पुजा यात। बुद्ध धर्म संघया शरण वयाः हे भगवान, जितः काइब्यं, सबसं दुकान बिज्याहुँ, पुजा धाःगु तिना, सदां तिना भगवानया पुजा यात लगे जुइ फयेमा धकाः हे भगवानपिन्त जिं मखु ज्या याये मालेमा, प्रार्थना यात। अथे नं वन्दना यानाच्वनेगु, छु छु ब्वने फु ब्वने नं ब्वनेगु जुल। अले पूजा नं धकाः पूजा नं यायेगु, पुजा यायेगु। अले धुं धुपाँय् अले आखुं पहिला संस्कृत नं पुजा याइ मला। अले लिपा पहिला जाकिं पुजा, स्वां चाहिँ मला। अले धुपाँय् थुने। धुपाँय् थुने लः छाइ, नैवेद्य छाइ, थ्व पञ्चोपचार पुजा याइ मला। पञ्चोपचार पुजा धकाः न्यात प्रकारं पुजा याइ। न्यात इन्द्रियं पुजा याइ। थ्व अजातशत्रु महाराजया म्ये नं अथे बियाच्वंगु खः, नकतिनि झीसं ब्वनाच्वनागु। छुकिं पुजा यानाच्वंगु ला पुष्प, धूप, दीप, गन्ध, रस, नैवेद्य, पञ्चोपचार पुजा याः। थ्व पञ्चोपचार पुजा छाय् यानाच्वंगु झीसं धकाः धाःसा व जाति पञ्चोपचार व पिने बाह्य पुजा धकाः धाःसा पिने पिने जक पुजा यानाच्वंगु, मला धात्थें पुजा याः पुरा। धात्थें पुजा ला दुने नुगलंनिसें यायेमाः। दुने नुगलंनिसें पुजा याःबलय् थ्व सम्पूर्ण संसारय् दइच्वंगु गुण छु छु दु व फुक्कं उकिं पुजा याः। नयेगु, त्वनेगु, सीगु, पुनेगु सारा भगवानयात जिं पुजा यानागु खः। जिं भगवानयात जिं थ्व नुगलं हे जिं पुजा यानागु खः धकाः पुजा धाःगु नुगलंनिसें याः। थ्व जिं परमेश्वरयात जिं भगवानयात चढे यानागु खः धकाः नुगलंनिसें तिसिना ध्यान यानाः पुजा याः। अले अय् यानाः ध्यान यानाः पुजा यानाः झी सुम्क च्वंच्वनी मखु, ध्यान यानाः तिसिना ध्यान यानाः पुजा यानाः भगवानयात वन्दना, पुजा यात, बुद्ध धर्म संघयात वन्दना यात, बुद्ध धर्म गय् च्वं, बुद्ध धर्म धाःसा तयार यानाः ध्यान यानाः च्वंगु। अले धर्म धाइम्ह चय्‌केगु स्कन्ध प्रज्ञापारमिता खः, मोक्षार्थी लोकेश्वर खः। व थथे किताब जुन च्वंगु नि, अन भगवानया न्ह्यःने तुं थथे यानाः किताब जुन च्वंम्ह, लाइन तयार च्वंम्ह, लाइन तयार च्वंम्ह, अन कोही छ मला। अन यानाः व धर्मयात, अले छगू ल्हातय् किताब दु, छगू ल्हातय् व धर्म खः। अले वं किताब जुन च्वं, वया किताबयात धर्म धाः। धर्म धाइम्ह व। धर्म धाइम्ह षडक्षरी लोकेश्वर। षडक्षरी लोकेश्वर यानि कि संघपिं, झीसं दान, भोजन दान याये। यदि संघपिं खः, संघ धाइम्ह करुणामय, करुणामय नं थ्व खेतनाच्वंगु करुणामय बुद्ध संघ। अले इमित अय् पुजा भक्ति यानाच्वंगु जुल, नयेत्वंगु गुणं नं पुजा यानाच्वंगु जुल। थ्व नसा नुगलं आनन्द यानाः न्हाचः जिं धाःथें कीर्तनाञ्जलि यानाः पुजा यानाच्वनीगु खः। थ्व छाइगु खः, जितः छु माः, जितः छु माः ले? जितः भगवानया ज्ञान माः, होला। भगवानया ज्ञान माः, भगवानया धर्म माः, भगवानया लँ माः। जितः अय् ज्ञान पुजा यानाच्वनीगु खः। जिं नं चले याये फयेमा, जिं नं पुजा याये फयेमा, मेपिन्सं नं पुजा याये फयेमा, मेपिन्सं पुजा याःगु नं जिं स्वये दयेमा, इपिं नं भिंगु थासय् वनेमा, जि जक भिंगु थासय् वना मखु, मेपिं नं भिंगु थासय् वनेमा धकाः। अले पाप देशना याः, पाप देशना यायेमाल, पाप देशना यायेमाल। आः छु छु याः, न्हापाया जन्मय् छु छु पाप यानागु जुइ? आः थ्व जन्मय् छु छु पाप यानाच्वंगु जुइ? सीकं यानाच्वंगु, मसीकं यानाच्वंगु। आः सीकं छु छु याः धाःबलय् आः छु छु का, गर्भिनी स्याक नुगलय् स्याक ब्वल जुइ मखु ला। नुगलय् स्यानाः वन ला, छु छु मखु, झीसं व सियाच्वंगु खः। आः मसीकं धाःबलय् नं इमिगु का कि कोसंगारी गुलि न्हुयाः उखें थुखें गय् जुल, गय् जुल। मांयात छु धाल, अबुयात छु धाल, मला ल्याय्म्ह पासापिन्त छु धाल, सुयातं छु धाल, अय्‌पिं पाप देशना फुक्क जिं यानाच्वंगु पाप, गुलि नं दु, जानं यानागु, अजानं यानागु पाप। फुक्क दक्व नाश यानाब्यु हे परमेश्वर। जिं यानागु पाप दक्व नाश यानाब्यु। मेपिन्सं नं थ्व पाप याये म्वालेमा। मेपिन्सं नं थ्व पाप याये म्वालेमा धकाः थ्व उथापर दश अकुशल धयागु खँ क्यनातःगु दु। दश अकुशल कायजं कुबीजं पापं चतुर्विधं मानसं त्रिप्रकारं तत्सर्वं देशयाम्यहम् धकाः शरीरं याःगु पाप स्वता, अले वचनं याःगु प्यता, मनं याःगु स्वता धकाः थन नं बियातःगु दु। थ्व दक्व बियातःगु व अनुसारं दश अकुशल जिं याये मखु धकाः धया। झीत अकुशल जिं याये मखुत धकाः पाप देशना याः। गुगुलि पाप जिं पाप देशना याना धया मला, हे करुणामय, पाप याना उलि पाप दक्व जिं देशना याना, थन जिं छपिन्त कनाच्वनागु धकाः छु छु पाप यात। आः वं ला पाप ला यक्व यात दु ला। व अजातशत्रु महाराजं ला का का स्या, मला धुस्ता स्या, म्ये स्या, फै स्या, का का हिंसा बोली या धकाः ला वं याकू दु नि। थःम्हं यात, कर्पिन्त नं याकल। अय्या। अले व याकाः अझ हर्ष मानय् जुल। वं पाप याः व, दश अकुशलय् लाःगु पाप। मला। कर्पिन्त नं याकल, थःम्हं नं याकल। अझ उके स्वयाः हर्ष मानय् यात। आवंलि थ्व पाप याये मखुत। आवंलि थ्व पाप जिं याये मखुत, जि पक्का धर्मय् च्वनेगु जुल, थ्व पाप दक्व त्वःताः जि धर्मय् च्वनेगु जुल, भगवानयात नकतिनि छय् पुजा भागवत यानाः आनन्द सुखय् च्वनेगु। मामूली ज्या लगे मजुइगु। अय् जिं यायेगु जुल, झी कुथा इन्द्रिय, पञ्च इन्द्रिय धाइ, मला, मन नाप कुथा इन्द्रिय धकाः। कुथा इन्द्रिय, मिखा, न्हाय्, न्हाय्पं, म्ये, शरीर, मन, व कुथा इन्द्रिय। थ्व कुथा इन्द्रियं नं फुक्कं ज्या यानाच्वनीगु का। कुथा इन्द्रियं नं छु छु ज्या यानाच्वनी धाःसा मिखां पाप यानाच्वंगु दइ, मिखां नं थय्‌क स्वयाः, मला, कर्पिनिप्रति ईर्ष्या यानाच्वंगु दइ, मला, यःमयः धकाः धयाः उके तृष्णा बढे यानाच्वन, यःमयः धकाः धयाः उके मोह बढे यानाच्वन, राग बढे यानाच्वन। झीत वये यः, वये साः, वये नये, वये काये, वये ति, मला, झी बिमय् जक मसाः मसाः मयः, मखुगु नं यः पाप यानाच्वन, साः साः नये, मसाः मसाः नये मखु। म्हुतुं नं यानाच्वन, न्हाय्‌पनं नं भिंगु भिंगु न्यनेगु, मला। अले उके भिंगु भिंगु न्यनाः झीत राग द्वेष मोह क्यना बियाच्वंगु जुल। न्हाचः नं सुगन्ध बास जक यः, मेगु मयः, यः धकाः धायेगु वल कि मोह लगे जुइ धाः, यः धकाः धायेगु वल कि। यः धकाः धाल कि मोह लगे जुइ कारण खः। मिखां स्वयाः दस्ति पुष्पां छकः झीत यः धाःसा व यः, यः धकाः धाः, व खन कि मोह लगे जुइ नि, वया स्वां मास्ति जुइ नि, वया स्वां हि, यः बांलाः हि। यः धाल कि व अय् जुइ, मिखां खन, वये माल। भिंगु माल, भिंगु ति माल, शरीरं नं अथे। आहा, बांमलाः, कुने बांमलाः, कुने मयः धकाः यः, राग जुइ, मोह जुइ। शरीरं नं अथे यानाच्वंगु दु। मनं नं अथे यानाच्वंगु दु। अय् पाप त यानाच्वंगु दु। अय् पाप त जिं याये मखुत। आः अय् पाप त याये मखुत। मोह जुइ, राग जुइ, द्वेष जुइ, मोह जुइ, उके पाप त। तर बांमलाःगु मिखां, बांमलाःगु दृष्टि। दृष्टि त गय् धाःसा सुदृष्टि धकाः धाइ। बांमलाःगु दृष्टि स्वयेगु जुल। कुदृष्टि धाःगु मखु दृष्टिं स्वयेगु जुल। अले अय् दृष्टि नं अय् निगू जुल। अले हानं छगू छु धकाः धाःसा मोह लगे जुइगु दृष्टि। स्वस्वं स्वस्वं वये यः, वये दु स्वये मास्ति जुइ, बांमलाः स्वये मास्ति जुइ। व दक्वं झीगु नुगलय् दुने छाप परे जुइ। अले झीत अन मिखाय् व झलझल, झलझल, झलझल वइच्वनी। व झलझल वं, अय्, अय् जक जुन लिपा बुराबुरी जुइबलय् थय् लुमंसे वइ कि वये, वये जक न्हापा मोह लगे जुयाच्वंगु यानाः व खन कि वये, वये, वये। अय् बुरिया बुरी तक नं खंकनाच्वनी मनूतय्‌सं, मला। बुराबुरी जुइबलय् तक खंकनाच्वनी का, न्हापा जिमि थय्, न्हापा जिमि अय्, न्हापा थय्, झलझल वयाच्वंगु जुइमा, आः धात्थें मखु धाःगु, धात्थें मखु। खालि मिखाय् उकी पुनाच्वंगु खः, दिमागय् च्वंगु चाहिँ सत्य मखु, अय् मिथ्या दृष्टि जुयाच्वंगु खः। अय् जिं पाप याये मखुत धकाः धयागु, अय् भावना जागृति याये। पाप देशना। दश अकुशल लाःगु। म्हुतुं नं अथे धाइच्वंगु, लाकापाः ब्वःबिच्वंगु, लाकापाः धाइच्वंगु, जानु, जानु च्वंपिन्त खाइ धाइच्वंगु दश अकुशल लाःगु, मला। अले छु छु पाप यानातःगु का, लुमंकाः लिसें। उकिया मध्ये पाप ला झीसं पक्का यानातःगु दु। थःपिन्सं बिचाः याये मू ले। आः थन धर्मकर्म यानाच्वंगु, धर्मया थासय् छु, धर्मया न्यनाः चिन्तन मनन धकाः धइगु, नुगलय् चिन्तन मनन यानाच्वंगु। नुगलय् चिन्तन मनन छकः यानादिसँ। जिं यानाच्वनागु दु कि छु? मला, यानाच्वनागु, जिं नं यानाच्वनागु खः। आः जिं नं यानाच्वनागु खः। थ्व पाप यानाच्वनागु खः। थ्व पाप याःगु जिं आः थुल, कम से कम जिं नं थुल, आः जिं नं याये सल। आः जिं याये मखुत, आवं नं लिपा याये मखुत। थ्व जक जुइ मखु, लिपांनिसें थःमिसं होश तये। होश, न्ह्यागु चिजय् नं होश तये। हरेक चिजय् होश तये। दुर्गति जीवन मखुत। आः जि सुगति वने जुल। सद्धर्म मेपिन्त नं चले याकेगु, थःम्हेस्यां नं चले याये धुंकाः मेपिन्त नं चले याकेगु। अले व स्वयाः आनन्द काये। भिंगु ज्या स्वयाः आनन्द काये। मभिंगु ज्या स्वयाः आनन्द काये मखु कि, भिंगु ज्या स्वयाः आनन्द काये। भिंभिंगु ज्या याइगु माः। थःम्हं भिंभिंगु ज्या यात। अले मेपिन्त नं स्यनेमाः भिंगु ज्या। थथे याःसा थथे भिं जुइगु, थथे याःसा थथे जुइगु, थथे याःसा थथे जुइगु धकाः धइगु। अले भिंगु ज्या मेपिन्त नं स्यन। अले मेपिन्सं नं याइ। थःम्हं याःगु गथे मेपिन्सं नं अले भिंगु ज्या यायेबलय् अले थःम्हं व याःगु खनाः आनन्द काये। तर याये सःम्ह भकाय् जुल, धर्मकर्म याये सःम्ह भकाय् जुल। मेपिं नं उके धर्मकर्म याये सःम्ह भकाय् जुल। अले व स्वयाः थःम्हं आनन्द काये। थः जक धर्मकर्म याये धकाः ज्या जिल ला? थःपिं पासापिन्त नं याके माल ला? थःपिं च्वंच्वंपिं व आः जस्तै झीसं थौं व्रत च्वनाः कम से कम छुं न छुं धर्मया ज्ञान खँ न्यनाः आः मेपिन्त नं स्व, थथे च्वनाः थथे जुइगु स्व, थुकिं पुण्य थुलि फल प्राप्त जूगु का। पक्का जूगु खः। आः गुरुबाःयात नं, मला, गुरुबाःयात नं पक्का जुयाच्वंगु दु। गुरुबाःयात नं लुमंकाच्वंगु दु। दुनेंनिसें चिन्तन मनन यानाच्वंगुलिं आः थौं झीसं थौं थन तक थ्यंकाः न्ह्याकाः याना। लिपा आः गन तक न्ह्याःगु अझ नं लिपा जिं याये मखुत, जि पापी लँय् मलाये मखु। जि धर्मय् लँय् सदां लानाच्वनेमाः, जि धर्मय् लँय्, धर्मया मार्गय्, धर्म यायेथाय् न्ह्याबलें जि न्ह्यसः च्वने परमेश्वर। जि मांबौ लँय् गुबलें मलायेमाः। छु स्यू जिं? मांबौ लँय् लाःगु, अथे मांबौ लँय् लाःगु। मांबौ लँय् गुबलें मलायेमाः धकाः झीसं यो प्रार्थना यानाच्वनेगु। संवरया ज्ञानया लानाः लानाः निर्वाणय् झीत लायेमाः धकाः यो प्रार्थना यानाच्वनेगु। थ्व पाप देशना ला। पाप देशना धुंकाः अनुमोदना। होला। अनुमोदना यायेगु धाःगु थ्व हे खः। अनुमोदना धकाः धाःगु भगवान बुद्ध बोधिसत्वपिं दु। पहिले 1 नम्बर खण्डनि थाना। थःपिन्सं गु ज्ञानया खँ कनाः थःपिन्सं निर्वाण पदय् थ्वया बिज्यानाच्वंम्ह, उइत ग्वाहालि यानाच्वंम्ह धर्म, उइत ग्वाहालि यानाच्वंम्ह संघ, आः संघपिन्सं चले यानाच्वंगु दु। संघ धाःपिं भिक्षुपिन्सं चले यानाच्वंगु दु। गुरुपिन्सं, आः गुरुपिन्सं चले यानाच्वंगु दु। मला, धर्मया पुजा भागवत यानाच्वंगु दु, चले यानाच्वंगु दु। इमिसं थ्व भिंगु ज्या न्ह्याबलें न्ह्यचिलाच्वंगु दु। न्ह्याबलें न्ह्याबलें न्ह्यचिलाच्वंगु दु। थ्व धाःसा झी बोधिचर्या पालन यानाच्वनेगु। न्ह्याबलें न्ह्याबलें न्ह्यचिलाच्वने दयेमाः, थःपिन्सं थथे यानाबिज्याहुँ। अले मेपिं मेपिं बांलाः बांलाः ज्या याःपिं हानं दनि, मला। अस्पताल दय्कूपिं, खर्च दय्कूपिं, चैत्य दय्कूपिं, हिति दय्कूपिं, मला। अनेक अनेक भिंगु ज्या याःपिं। इमित हानं हानं अनुमोदना याः। पहिले न्हापा भगवानयात अनुमोदना याः। थःपिं निर्वाण हानं बिज्याःम्ह नि परमेश्वर भगवान। निर्वाण मबिज्यासे निर्वाण जिमित नं लँ क्यनाबिज्याहुँ। निर्वाणया लँ। जिपिं नं निर्वाण लँ चलायेमाः। दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा। थ्व जिपिं फुक्क पारमिता जिमिसं चलाये फयेमा। जिं नं चले यानाच्वने। फुक्क पारमिता जिं गुबलें त्वःते म्वालेमा। फुक्क पारमिता गुबलें त्वःते म्वालेमा धकाः धयाच्वंगु। त्रिलोकी बिज्यानाच्वंपिं बुद्ध, बोधिसत्व, प्रत्येक बुद्ध, श्रावक, भिक्षु, जिनसंघ आदि सत्पुरुषं वसपोलपिं धर्मदेशना बियाः निर्वाण क्यना बिज्यानाच्वंपिं हानं पाठ, जप, पुजा, समाधि, ध्यान, योग यानाः जगत उपर करुणा तया बिज्याःपिं थ्वयापिं भगवानपिं जुल। विहार, चैत्य, गुम्बा, थ्व दय्काच्वंपिं, गुलि नं दय्काच्वंपिं जुल, अस्पताल, दय्‌काच्वंपिं, हिति दय्‌काच्वंपिं, थर्ति दय्‌काच्वंपिं, धर्मया साध्य उपकारी ज्या यानाच्वंपिं, आः गय् जक उपकारी ज्या यानाच्वंपिं गुलि दु थन संसारय्। उपकारी ज्या यानाच्वंपिं नं मल्ला। बुराबुरापिं नये नये अन चाहिँ नि, नये मनूत नये मखना ग्वाराग्वारा तुलाः ग्वाथग्वाथ तुनाच्वंपिं, बुराबुरीपिं ग्वाथग्वाथ तुनाच्वंपिं, नये मखना अय्‌पिं दक्वसित यंका यंका उद्धार यानाच्वंपिं। यानाम्ह, हौसला बी। यानाम्ह, थथे थथे बांलाःगु भिंगु ज्या यानाम्ह। धकाः अय्‌पिन्त अनुमोदना यायेगु। हानं हानं अस्पताल ल्यंके, पलाः न्यायेके, पलाः न्यायेगु हे मदु। आः पलाः न्यायेगु दु ला का, हानं गुलि पलाः न्यायेगु दु मला। अझ हौसला बीपिं दत का जि। पलाः हानं न्यायेगु, सारा जगतय् उद्धार याये। पलाः न्यायेगु, अथे सारा जगतय् का दान का वा। दान साला पलाः याना। हानं गुलि पलाः न्यायेगु दु मला, पलाः थ्वँ पलाः न्यायेगु दु। पलाः न्यायेगु थाय् ला भगवान बुद्ध बिज्याका, अन ला बुद्ध अभ्यागत आचार्य भिक्षु संघ सारा न्ह्याम्ह दां का। उन्त वा छ्वया दु दबू छु वया आ दान यायेमाःगु पलाः ज्वलं धकाः धाःबलय् वा छ्व, कनि, मुस्या, चि, हलु, पालु, दुगु, दक्षिणा, थःम्हं उके मला न्याय धकाः छेँ उके माने पार्टिसिपेट जुइ धकाः उके थःपिं नं उके पासा दान धर्म याये जुइ। अले कागु च्वंपिं न्याय धकाः छेँ उलि बिउ बिया 20 तक बियाच्वनी। मला, पलाः 20 तक ज्वलं। छेँ छेँ तक जिथाय् दान सभा लाय्‌का, जिथाय् नं पलाः का, वं नं पलाः का, छेँ छेँ कान दान सभा पलाः नं पलाः बिया बिया, मिसा वना थाहां वना। गुम्हेस्यां छम्ह नं, गुम्हेस्यां निम्ह नं, गुम्हेस्यां गथे थथे दान यानाच्वंपिं अय्‌पिं खुसित हौसला बियाः इमिसं हानं नं थथे थथे ज्या याये फयेमा सा, ताकि परोपकारी ज्या सदांया लागि थथे परोपकारी ज्या याना बिज्याहुँ। अले अध्येषणा, सत्र विधानतय् यायेगु अध्येषणा। अध्येषणा यायेगु धाःगु भगवानपिन्त प्रार्थना यानाच्वने, छपिं गुलितक निर्वाण बिज्याये मते, निर्वाण मबिसेंलि गुलि नं भवसागरय् दयाच्वंपिं, मनूत दयाच्वंपिं, प्राणीपिं दयाच्वंपिं, इपिं सकसितं निर्वाण पदय् छ्वये बिज्याहुँ, अन्तिम निर्वाण बिज्याहुँ। प्रार्थना यायेगु न्हापा न्हापा भगवान बुद्ध न्हापा निर्वाण बीत तयार जुइ धुंकल, निर्वाण बीगु समय जुल, मला आनन्द भिक्षुत न्यन। आः जि वने धुंकल, निर्वाण बी। जि माल कि म्वाल? माल नं धाये मखु, म्वाल नं धाये मखु। मानि छपिं निर्वाण बिज्याहुँ मते धकाः धाःसा भगवान ल्यानाच्वनी ला, गुलि नं गुलि वर्ष तक अझ ल्यानाच्वनी मखु। सुं हे धाये मखुत। अनि आः धाःसा ला मानि। कम से कम निर्वाण बिज्याये मते, गन छपिं ला हानं मानि धुंकल। निर्वाण बिज्याये मते, भवसागरय् तयागु ज्या, थ्व ज्या बरोबर याना बिज्याहुँ। न्हापा न्हापा गुलि थथे बाखंकःमिपिं गुलि दयाच्वं, आः थौंकन्हय् उलि मदु, बिहारय् बिहारय् भन्तेपिसं बाखं कनी दु ला, गुरुपिसं यक्व बाखं कनी दु ला, न्हापा न्हापा गुरुपिसं बाखं कनी दु ला, अय् बाखं कनी ज्या ला यक्व थासय् दु, धर्मया ज्या यक्व याके पिं दु। आः धर्मया ज्या यक्व यक्व याके पिं दु। धर्मया ज्या का याके वा, धर्मया ज्या। न्हापा न्हापा देखा ब्यू ला, देखा ब्यू थाय् धर्मया ज्या का। देखा ब्यू ला, बांलाः, गुलि दयेधुंकल। यानाच्वने, ततःधंगु ज्या याके पार्टिसिपेट याकेगु। सिमि पुजा यात वा। धर्मया ज्याके पार्टिसिपेट, जस्तै कि झी आः छाय्‌का दुने सत्र यानाच्वने मला। थन नं यानाच्वंगु दु नि। अय् यानाच्वंगुलिं, ए भाइ, थःगु यानाः सुतुक याये मखु। छिपिं नं वा, सुतुक याये वा, पासा वा, छिपिं नं धर्मया ज्याके वा। उमित धर्मया चित्त उत्पत्ति यायेगु। चित्तय् दुने धर्मया भावना जागृति यायेगु। अय् धर्मया उत्पत्ति यायेगु ज्या तसकं खः। धर्मया ज्या याकेगु लागि भगवानपिन्त अध्येषणा यानाच्वनेगु, हे भगवान, हे धर्मया ज्या हानं हानं याके ज्यू, सकसितं उद्धार याना ज्यू धकाः अध्येषणा यानाच्वनेगु। आः झी थन वइच्वनु, ज्ञानमूलक धर्मया शरणं नं झी आः। श्री बुद्ध धर्म संघया श्रवण यानाः ध्यान यानाः ध्यान पारमिता हुँ। ज्ञानी जुयाः प्रज्ञा पारमिता चले याः, मेगु नं चले याके मेगु नं चले याः स्वयाः हर्ष याये फत प्रकारं पुण्यानुमोदना यानाः तीर्थं हनं गरुडया खट पारमिता बोधि मण्डपसं थ्यनाः गुलसं श्री बुद्ध धर्म संघया शरण वने हुँ। हे नाथ, छलपोलपनिसं अनाथ जुयाच्वंम्ह शरण वने तःधंका बिज्यायेमाल। छलपोलपनिसं बुकासेंलि जि निर्भय जुल। भगवानं बुका निर्भय जुल। निर्भय जुल। चतुर्ब्रह्म विहारसं चले यानाः सत्त्व प्राणी हित याये, सत्त्व प्राणी हित याःगु स्वयाः जिं नं हित याये, हित याःगु स्वयाः हर्ष याये। धकं थुलि प्रकारं वन्दना त्रिरत्न पूजन धुंकाः बोधिचित्तोत्पाद याये खट पारमिता पुरे यानाः बोधिचित्त सीमा क्वसं च्वनाः मारगणयात जयपाल यानाः सम्बोधि ज्ञान लानाः अरहत सम्यक सम्बुद्ध तथागत जुयाः श्री बुद्ध भगवान जुयाः दक्व सत्त्व प्राणी उद्धार यानाः उद्धार याके, उद्धार याकः स्वये हर्ष याये धकं थुलि प्रकारं सप्तविधानमन्त्र पुजां श्री भगवानयात स्वयाः सुम्क च्वनाच्वन। थ्वम्ह अजातशत्रु थनंलि हनं राजगृह नगरया अजासनं श्री शाक्यमुनि भगवान अवसर च्वनाः कृताञ्जलि यानाच्वन। कृताञ्जलि धाःसा धायेधुन कृताञ्जलि यानाच्वन। आः बोधिचित्तोत्पादया झीगु चित्तय् बोधिचित्त उत्पन्न याकेगु। थःथम्हं तुं बोधिचित्त उत्पन्न यायेगु कि जिं नं याये, या नं याके, स्व नं स्वये। अले मुख्यगु छु धाःसा झीसं दश पारमिता दुने, खट पारमिता दुने थ्यंगु लाः। अले शील समाधि प्रज्ञा धाः। शील समाधि प्रज्ञा। अबलय् शील समाधि प्रज्ञाके झी च्वने फयेमाः। शील समाधि प्रज्ञाके झीपिं च्वने फयेमाः। जि सदां सदां दान याये फयेमा, सदां सदां शीलय् च्वने फयेमा, सदां सदां जिं धर्मया ज्याखँ न्ह्यःने वने फयेमा, धर्मया ज्याखँ आः झी गुलि नं थौं धर्म, आः स्वयम्भू बाखं वने वने वया, वःपिं नं यक्व दु, बाखं नं न्यनाच्वन, बाखं नं च्वनाच्वन, पुजा नं यानाच्वन, धर्म कर्म यानाच्वन, स्वयम्भू छकः वने वने वना हे वय्‌कः धर्मया ज्याखँ न्ह्यसिबें वया, विवेक। दृढता क्यनेगु, उत्साह बढे याना, थःगु चित्तयात उत्साह बढे याना। थःगु चित्तय् दुने बोधिवृक्ष पिउगु, थःगु चित्तय् दुने भिंगु सुचित्त यायेगु, भिंगु चित्त यायेगु, अय्‌गु चित्त उत्पादन यायेगु। ध्यान यानाः थःथः थःथः बोधिचित्त उत्पादन यायेगु। थथे यानाच्वनेमाः। मनूतय्‌सं आपाः time लगय् जुइगु, थ्व आः जिं च्वनाच्वंगु जक time लगय् जुइगु, तर सर्वप्रथम प्रार्थना यानाः सुम्क थःगु पुजा कोठाय् च्वनाः थुलि प्रार्थना याये मखु ला, मखु ला? थुलि प्रार्थना थ्व कोठाय् च्वनाः बोधिचित्त उत्पन्न यानाच्वनेगु। बोधिचित्त उत्पन्न यानाच्वनेगु। जि बुद्ध हे जुइ दयेमा धकाः प्रार्थना यायेमाः। हला? जि बुद्ध जुइ दयेमा। मेपिं नं बुद्ध जू स्वये दयेमा। मखु ला? फुक्कं बुद्ध जुइ। संसारय् गुलि नं दु, बुद्धपिं यक्व हे दु ला। गुलि का बुद्धपिं नां दु। ना यक्व हे दु का काय्। समुद्रय् फिबः प्रमाण थें बुद्ध जुयावंगु। यक्व हे जुया वने मखु। बुद्धपिनि छगू हे निर्वाण जुइ थासय् हानं जन्म याये, हानं मरु जुइ, अय् मयाइ। अरहत जुपिं ला गुलि गुलि। भगवानं गुलि जक अय् याःगु। संसारय् अरहत वं, अरहत मवं दु। अय्‌पिं गुलि वन, गुलि वन। हानं हानं न्याय मयाः। अय्‌नं सप्तविधानमन्त्र पुजा यायेगु। अले थुकिया परिणाम छु ले? थ्व बुद्ध भगवानपिनिगु थ्व झीसं यानागु थ्व परिणाम छु ले? परिणाम नं माने मखु, पुण्य यानागु परिणाम छु ले? पुजा यानागु, नयेगु, त्वनेगु, थानागु, स्वयं हे वयाः पुजा यायेगु। या छेँय् च्वनाः पुजा यात, या धर्मकर्म यात, न्ह्यागुसां भिंगु भिंगु कार्य यानागु, उकिया पुण्यया फल पिहां वइ, उकिया परिणाम छु ले? उकिया परिणाम हानं जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा, झीसं थुकिया परिणाम, झीसं लास्टया परिणाम यायेगु कारण छु धाःसा, मला। का। थुकिया परिणाम नं, झी छेँय् च्वंपिं परिवारपिं, जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा धकाः झीसं प्रार्थना याये नि लास्टय्, मला बाखं थिलेका। याना मखु ला। थुकिया परिणाम धाःगु। थः हे उद्धार जुइ मखु, सकसियां उद्धार जुइ। सकसियां भिंमा, सकसियां नये दयेमा, सकसियां त्वने दयेमा, सकसियां भिंगु थासय् जुइमा। गुपिं धिबय् झीसं नं च्वः मलेमा, पासापिन्सं नं च्वये मलेमा, पासापिं नं उद्धार जुइमा, थन च्वंपिं, देशय् च्वंपिं उद्धार जुइमा, संसारय् च्वंपिं नं उद्धार जुइमा। आः जुयाच्वंगु थन महामारीत जुयाच्वंगु, सारा महामारी जुयाः कम्ति दुःख जुयाच्वंगु का, मला। झीगु पुण्यया परिणाम नं छु ले? झीसं यानाच्वंगु पुण्यया परिणाम नं मानि। पुण्यया परिणाम नं आः जुयाच्वंगु महामारी शान्ति जुइ। हँ? कम्ति नोक्सान जुयाच्वंगु ला, गुलि करोडौं करोड मनूया, हँ? जुइ धुंकल, गुलि लाखौं नं करोडौं थिनि नं सीपिं लगे। आः रोगं कल कि ला, थ्व अनुसार सास्ती जुइ भाइ। मला, ज्ञान मास्क या, हँ? का मास्क ति, मास्क मकल सरकारं नं अन घोक्रे घोक्रे यानाः मास्क या, मला। अन पुलिसं ज्वनी, मास्क याःम्ह दिवस, मला। अय् ज्ञान बिस्वां रोग नि। अय् रोग नि मरे न परमेश्वर, थुके पुण्य, पुण्य नि व सत्य खः नि, व सत्य पुण्य व प्रभाव याना, थ्व रोग मरे न परमेश्वर। सारासित दुःख, सारासित दुःख, देशय् नं दुःख, मन, परिवार नं दुःख, सारा सम्पूर्ण जगतय् उथल पुथल हे जगत, हँ? थ्व उथल पुथल छुं हे मजुइमा, आनन्द जुइमा, सत्य आनन्द न्ह्याःवनेमा, गति न्ह्याःवने जुइमा, जीव आः गति न्ह्याःवने जुइमा, ला? स्वयेबलय् समय ला, ला, काल हे। भूतकाल, भविष्यकाल, वर्तमानकाल, काल धाःगु समय। व समय गन च्वनाच्वंगु दु? हँ? स्वयेबलय् समय गन च्वनाच्वंगु दु धाःबलय् समय अन हे थानाच्वंगु दु। व समय गनं मवः। न्ह्याःवनाच्वंगु, झी जक न्ह्याःवनाच्वंगु। सूर्य गन दु धाःसा, सुथय् जुल, अले हानं आःयाके चाःहिला वल, बहनी जुल, हानं कन्हय् जुल, सुथय् जुल, बहनी जुल, हँ, चाःहिलाच्वंगु थें च्वं, हँ। सूर्य ला अन हे जक थानाच्वंगु का। चाःहिलाच्वंगु झी का, झी पृथ्वी का। सूर्य ला टक्क थःगु थासय्, हँ। सुथय् न्हिनय् वं यानाच्वंगु खः, सूर्य चाःहिला नं पहाडं, पहाडं कं खः, सूर्य ला अन टक्क थानाच्वंगु, हँ, चाःहिलाच्वंगु खः ले, पृथ्वी चाःहिलाच्वंगु। पृथ्वी, सूर्य चाःहिला। अले पृथ्वीत चन्द्रमा चाःहिलाच्वंगु, हँ, सर्र चन्द्रमा चाःहिला वना। सूर्य व पृथ्वी बिचय् छ्याक लाःगु छुं, हँ, किरा छुं। आः थ्व चाहिँ नि सूर्य धाःबलय् 12-12 घण्टाया हिसाबं यानातल, मला कि। समय नं चाःहिलाच्वंगु, थासय् च्वनाच्वंगु समय हानं व द्यः ला थ्व यानाच्वंगु, मला। मेन समय क्यनाच्वंगु वया, मला। न्ह्यानाच्वंम्ह सु ले धाःबलय् झी न्ह्यानाच्वंगु। मय्‌क मत, गुलि दत, दसि दत, मला। गुलि दत, 20 दत, वन। न्ह्यानाच्वंम्ह सु ले, झी न्ह्यानाच्वंगु। आः न्ह्यानाच्वंगु, आः गुलि दत, 50 नायः जुल। 50 नायः जुल न्ह्यानाच्वंगु। झी जक न्ह्यानाच्वंगु, झी जक समय कालं झीत, काल समय, समय, समय नं न्ह्याके यंकल, काल नं न्ह्याके यंकल। काल समय, समय नं न्ह्याके यंकल। यंक यंक थासय् यंक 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 छगू थाय् थन तक दु, बस। अय् यंक यंक। समय नं यंक। आः न्ह्याके यंक यंक च्वले, आः बुरा मस्त ला। आः न्ह्याके यंक, बुरा त न्ह्याके यंक। समय त न्ह्याके यंक। समय त न्ह्याके यंक। चिकुल वइ। बर्खा वइ, चाःहिला वइ, सकलें आः झीत चाःहिला वइ, पुमाया भचा झीत चाःहिला वइ। झी जक हिँडाच्वं, चाः, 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 सु चाःहिला वइ? समय चाःहिला वइ, झी चाः, चाः हिँडाच्वं, मला, समय। थ्व हे पृथ्वी हे झी चाः, चाः हिँडाच्वं। अन छुटे जुयाः निर्वाण बल्ल, जन्म बल्ल, छुटे जुयाः। व हे थासय् लात। व हे थासय् लात, लात, लात। झीला चाःहिलाच्वन, थौं धाल, कन्हय् धाल, कंस धाल, चाः, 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 वर्ष तिनि वन। वन बुराबुरी जुल। अले पासा सिल। न्हापा बल्लाः, न्हापा बल्लाः, बल्लाः मनू सिल। नयेगु बानी याना, याना, बरफ छ, थपाय्‌सकं बरफय् छतु जक ध्वाः लात, व बरफय् ह्वारां पच्याकु। अय्‌पिं गुलि वल, गुलि वल, समय नं चाःहिला। झीत चाःहिला। पुमाया भचा नं चाःहिला, वइ। तर अय्‌सां नं धर्मया ज्या यानाच्वंपिन्सं थ्व प्रार्थना याः कि सदां सदां धर्मया ज्या सुरु यायेमाः। उकिया परिणाम नं सारा संसारय् सुयां दुःख मजुइमा। उकिया परिणाम नं थ्व महामारी मजुइमा, थ्व हानं महामारी हानं मवयेमा, गयो भुखाय् वयाच्वंगु मला, थ्व भुखाय् वये मजुइमा। झीथाय् भुखाय् वःगु धयां सारा जगतय् भुखाय् वःगु, थ्व छुं हे मजुइमा, मभिंगु बांमलाःगु छुं हे मजुइमा। परिणाम नं थ्व खः। अय् परिणाम नं झीसं कामना यायेगु। सप्त विधान पुजा। छुं हे अय् मनय् नुगलय् दुने क्लेश मतयेगु। छुं हे क्लेश मतसे आनन्द यानाः च्वनेगु। हे भगवान, जिं याना पुजा कासे बिज्यायेमाल, जि अपराध द्वलंद्वल दव क्षमा याना बिज्यायेमाल, पृथ्वीयागु दुगुछिं अधिकं क्षमा याना बिज्यायेमाल। गुम्ह छलपोल श्रीमान जुया बिज्याकम्ह छलपोलया आज्ञानं आदर जि वयाव छलपोलया आज्ञानं बिज्याकम्ह थ्वम्ह श्री आर्यावलोकितेश्वर श्री करुणामयन राजगृह नगरसं जि अनाथ जुया च्वनाम्ह अजातशत्रु राजानं रक्षा याना बिज्यात। थ्वम्ह श्री करुणामयनं थःगु मूर्ति धरलपाव भिंगु शुभ आशीर्वाद बिसें जि शरीरसं थियाव सुन्दर शरीर जुयाव जितः आज्ञा दय्काव भो वत्स अजातशत्रु, छंगुलिं श्री शाक्य सिंहया शरणं व वसपोलस्यनं छन्त सद्धर्म उपदेश बियाव दुर्गति वने म्वाःक उद्धार याइव धकं थ्वते आज्ञा दय्काव अन्तर्ध्यान जुया बिज्यात। हे भगवान, थ्वते जितः उपदेश बिया बिज्याम्ह हनुमान प्रायश्चित विधि, व्रतया विधि प्रार्थना यात। थ्वम्ह अजातशत्रु राजानं श्री भगवानया अग्रसं पुनाव ग्वल राजा ग्वल तुलाव तुयाव श्री भगवानं थःम्हं थनाव उपदेश बिया बिज्यात। हे अजातशत्रु राजा, छजलं पापं अधः जुयाच्वन, महापञ्च महापापं च्वनाव हनं च्यागुलि नरकसं जन्म कयाव द्वलंद्वः दुःख वेदना जुयाव पश्चाताप तयाव बडा दुःख कष्ट नं नयाव हनं शुचिमुख आदि प्रेत जुयाव हनं पशु योनिसं जन्म जुयाव हनं चण्डाल कुलसं जन्म कयाव चण्डालपनिसें हस्तकं लानाव दुर्गतिसं दुःख सिये वयेव थ्वते निमित्तं हे महाराज, साधु भिंज्याया मनसं चिव ग्याये मते, ग्याये मते, सद्धर्मया सेवक जु, सद्धर्म ग्वलसं त्वःते मते, व्रत दनाव उपासं च्वंव थुगुलि जन्मसं दुःख सियाव पाप त्वःताव सुखी जु। भगवान बुद्धया नापं खँ ल्हानाच्वं, आः व भगवान बुद्ध नापं खँ ल्हानाच्वंगु अजातशत्रु राजा व कृताञ्जलि यानाः भावभक्ति यानाः क्षमा यानाच्वं। क्षमा खँ ल्हाये माःनि, जिं गुलि नं पाप यानाच्वनागु, छिकं यानाच्वनागु, पाप दक्वं नाश यानागु धकं मबी यायेत्यंगु। लेकिन दक्व क्षमा यानागु, छपिं थें जाःम्ह क्षमाधारी सुं हे मदु। भगवान बुद्ध थें क्षमाधारी सु दइ? थ्व क्षमा यानाच्वंगु, थ्वया सकसिनं क्षमा बी। व क्षमा याये धाःसा छुके तःधं। अकिं व थें याःगु तःधंगु पुण्य मेगु नं मदु। अकिं छपिसं क्षमा यानाबिज्याहुँ जितः। जिं मखु मखु यक्व हे अपराध याःगु खः। थ्व अपराध दक्वं छपिं न्ह्यानाच्वनादिल, क्षमा यानाबिज्याहुँ। आः जिं ग्यात। आः थुलि खने, खने धायेगु ज्या मनूत। मखंपिं सुने सुका। यो मासा ओहो, थ्व ग्यानापु हे खः, खनेसा बोधिचर्या अवतार धाःगु थ्व किताब, अले व भगवानयाथाय् न्ह्यःने च्वनाः अथे धयाः हालाः व भगवानयात जितः रक्षा यानाबिज्याःम्ह सु ले? थ्व ज्ञान गुण खनाः छपिन्थाय् हुँ धकाः क्यनीम्ह सदन मेम्ह मुख्यम्ह नं क्यनीम्ह पासापिन्त नं तःधं, पासा नं धइगु नं तःधं। भिंगु थासय् च्वइम्ह, भिंगु थासय् ब्वनीम्ह। ए पासा, थौं छकः स्वयेमाःगु चायाबिल। पासा, थौं छकः थौं सब भिंगु ज्या छ्वये, थ्व थःथितिसं थ्व उद्धार यायेगु ज्या खः, छुं मखु, उद्धार यायेगु ज्या खः, परोपकारी ज्या खः। हला। ब्वनेका हानं सक्सेस यायेमाः नि, हला। परोपकारी ज्या यायेगु। अय् ज्या याकीपिं नं माः। थौं उइत सुनां यानागु धाःसा करुणामयनं यानागु। अले अय्‌पिं बोधिसत्व संघपिन्सं क्यने वइ। थन मूर्तित दइ मखु। भगवान बुद्धसिनं दनाः क्यना धाःगु। नं क्यना वइ। बन क्यं। थन वनी निर्वाणय् नं थन वनी का। बोधिसत्व चर्या याःगु थन वनाः नं का। नं क्यने। आः व अजातशत्रु राजायात छ थन वनी। गिद्धकूट पर्वतय् भगवान बुद्ध च्वंच्वंगु दु। व भगवान बुद्धं छन्त धर्मया ज्ञानया खँ कनी, छन्त उद्धार याइम्ह व हे खः। वं क्यनी। झीत नं उद्धार याइम्ह भगवान बुद्ध हे खः। गन च्वं दु धाःसा भगवान बुद्ध स्वयम्भुइ हला, लुम्बिनी च्वंच्वंगु। अन व न्हाय् वल पलाः जक तये मात्र कम से कम झीत थ्व सद्धर्मया ज्ञान, बुद्धया ज्ञान वइ। व अजातशत्रु राजायात व भगवान बुद्ध व करुणामयनं क्यंगुलिं यानाः, अले भगवान बुद्धं व कृताञ्जलि यानाः पितिना पितिनाच्वंम्ह व सत्र जानवरत पुरा यानाः व प्रायश्चित यानाः च्वंच्वं व्रत विधिया बारे, व धर्मकर्म यायेगु बारे वइत स्यनाः, हे अजातशत्रु राजा, आः छ ग्याये म्वाल, छ ग्याये म्वाल। हला, छं पाप याःगु अनुसारं ला छ 100% छ नरकय् वनीम्ह खः। छं निनुगलय् पश्चाताप ला, दुःख कष्ट ला, आः वनाः जिं थ्व ज्या याये मखुत। आः छं सिल, आः छ कष्ट चाःम्ह चाल। थ्व दुःख धयागु सिल, दुःख धयागु मसीकं मनूतय्‌सं दुःख सीमाःगु लागि नं धया नं तःगु दु, मला। अय्‌जुयाः वं दुःख धयागु सिल। अय्‌जुयाः वं सुख यायेगु तरिका सकसिनं भिं याःसा जक सुख जुइ, अरविन्द दुःख बियाः सुख जुइ मखु। सुख ब्यूसा जक सुख दइगु। मेपिन्त सुख ब्यूसा तिनि, मला। सुयातं नं सुख ब्यूसा तिनि, उयो झीत ल्याहां वइगु, सुख हे ल्याहां वइगु। मेपिन्त दुःख बियाः सुख ल्याहां वइ, मला। छु छु बिल व व ल्याहां वइगु, छु छु पित व व ब्वया वइगु। वा प्यूसा वा ब्वया वइ, छ्व प्यूसा छ्व ब्वया वइ, धर्म प्यूसा धर्म ब्वया वइ, पुण्य प्यूसा पुण्य ब्वया वइ। मला, कर्पिन्त सुख ब्यूसा सुख ल्याहां वइ, दुःख ब्यूसा दुःख हे ल्याहां वइ। रिटर्न दिन छ्याः पुरा। छु बिल व हे ल्याहां। मेपिन्त ब्वः ब्यूसा छ हे का धकाः ब्वः ब्यू। छ अय्‌क ब्वः ब्यूसा छ धकाः झीसं छुं धयाः ब्वः ब्यूसा छ हे का धकाः उल्टां तुरुन्त हे ल्याहां। छु छु बिल व हे ल्याहां। जि अखुन्हु छु धाइ भगवान बुद्धयात गय् गय् ब्वः ब्यू, मला। भगवान बुद्धयात ब्वः बिल भगवान, मकाः। भगवान बुद्धं मकाः, व हे तुं उल्टां व हे तुं उइत ल्याहां वइ, मला। भगवान बुद्ध आः छु धाल, मला, दुष्टम्ह, देवतरिकम्ह, अगौरीम्ह, पापीम्ह, लोभीम्ह, नाना सकसिया त्याग प्रकारं ब्वः ब्यू, मला। व फुक्कं छु धाल, उल्टां अर्कां तुं ल्याहां वइ। आः सुं मनूयात दुःख बीच्वना, व दुःख बीम्ह मनुखं सह यानाच्वनी ला, मला। व नं अय् हे बी नि। गय् गय् धाइ, मला, उल्टां ल्याहां वइ। सुख बिल ल्याहां वइ, बा, त थें बा। छं जय जय। छं ला थ्व आनन्द बिल, सुख बिल, थ्व ज्या यात, मला। छं जय जिमा, छं भिंमा। सुयातं उपकार यात, अस्पतालय् वना, सुयातं उपकार यात, थः हे न्हय् थः थिथे चाहे छुं छुं मजुइमा, वं तुरुन्त सुभाय् बी नि। छं सुख जुइमा, छं भिं जुइमा का। अकिं छ ग्याये म्वाल, थुकिं अथे दय्‌कूगु खः। आः छ दुर्गति वने धुंकाः धन्दा काये म्वाल। आः छ दुर्गति वने मखुत छ। छं थ्व भिं भिं ज्या यानाः नं सारा गुलि नं दइच्वंपिं प्रजागणपिं, कोतवाल, सिपाइँ, सैन्य, छुं जक थः जक वयाः धर्मकर्म याये मवः नि। मला, सारा सम्पूर्ण याः धर्मकर्म याःबलय् बालं थालं अनेक गीत गुंजायेमाः, धार्मिक गुण सारा अन्तुना धर्मकर्म सारा सम्पूर्णयात वं थ्व लसां वं धर्मकर्म यात। अले व सुखी जुल। तछ्यां व याःगु भिंगु ज्या याःगु खनाः व सुखी जुल, व आनन्द जुल। अकिं छ ग्याये म्वाल, भगवानं ग्याये म्वाल, ग्याये म्वाल। भगवानं भरोसा बिल। आः छं भिंगु ज्या याःबलय् छन्त भिंगु हे रिटर्न बी धकाः। थन मासय् शुक्ल पक्षया प्रतिपदा खुन्हु उपकालंकृत वनावतीर्थ तन म्हसं बुयाव पञ्चगव्यनं कयाव अंगनं लेपन यानाव तीर्थ जलसं नसागु तयाव सुगन्ध जल स्नान यानाव सन्ध्या तर्पण यानाव धार्मिक स्तोत्र यानाव द्रव्य आदि नवरत्न समर्पण यानाव चैत्य बिम्ब छगू दय्काव यथाविधि थें प्रतिमा तयाव पुजा यानाव प्रदक्षिणा यानाव ल्याहां वयाव नित्यकर्म यानाव जाचकपनिस्त नं यथाशक्ति थें दान बियाव सद्धर्म कथा न्यने धुंकाव निरामिष धायेला न्या छुं नं मनयेगु पञ्चामृत नं संकिल यानाव क्षीर भोजन यायेगु हनं सती खुन्हु सुत नापं दनाव तीर्थं दनाव न्हापाया थें स्नान सन्ध्या यानाव उगुलि बालकं चैत्यया असंख्य प्रदक्षिणा पुजा यानाव छेँ लिहां वयाव सद्धर्म खँ यानाव मेगु नं ब्यूगुलिं नं पालन यायेगु। थनंलि तृतीय दिं खुन्हु सकतां न्हापाया थें स्नान यानाव ध्यान याये धुंकाव नगु स्वयाव पालन यायेगु। चतुर्थी दिनसं निराहार यानाव रात्रिसं जागृत यायेगु सद्धर्म कथा न्यनेगु। हनं पञ्चमसं न्हापाया थें स्नान आदि नित्यकर्म धुंकाव थन पञ्चगव्य कयाव बजबन लिपतसं थःम्हं पालन याये, अनुष्ठान सन्ध्या आदि सजम कथा निपुति धुंकाव छेँ माचं त्राज्यानाव थनंलि सप्तमी खुन्हु उष्णकाल सन्तसं वनाव सुगन्ध लेपन यानाव स्नान यानाव शरीर शुचि जुइकाव वाचिक मानसिक नियमसं च्वनाव नित्य पुजा धुंकाव अष्टमी व्रत आरम्भ याव न्हापा धर्म साला दय्काव साक्षीनं बँ थिलेगु, न्हिनगु शुद्ध यानाव शुद्धगुलिं सुथिनं बँ पुइगु, सुगन्ध लखन हायागु, ताय् अक्षत दुर्वा कुन्दन नस्वाक गिरिस्वान आदि स्वान ह्वलाव मनोहर दय्काव दिक्पताक छत्र ध्वज आदि स्वान इलामं प्यनाव अलामं आदि वन पात वचन वस्त्रं क्वय्काव चित्र वित्रया चामलं स्वान यानाव रत्नमाला किंकिन जाल प्यनाव अनेक अनेक प्रतिमान चौबा पुयाव अति बांलाकाव नस्वाक उठपान थनाव धुंकाव इत्यादि थनाव महादीपमाल मत छ्वय्काव मत माजुइकाव बिज्याकाव श्री श्री अमोघपाश लोकेश्वरया प्रतिमा अग्रसं च्वनाव मण्डल आह्वान याव थनंलि विधिपूर्वकं श्री श्री बुद्ध धर्म संघ मण्डलय् दनेगु। थथे धुंकाव मण्डल च्वयेगु नवरत्न च्वनासां अथवा सुवर्ण रूपया धातुं दुलसां लगं च्वना तयाव स्वानं च्वना लगंसां गण देवता समेत श्री अमोघपाश लोकेश्वरयात मण्डलय् च्वये। थनंलि यथाविधि थें मण्डल आदि प्रतिष्ठापन यानाव गुरुपनिष्ठ पुजा यानाव गुरुमण्डल दनाव श्री बुद्ध धर्म संघ मण्डल दनाव पुजा यानाव मण्डलसं बिज्याकपनि देवता प्रतिमा यानाव आह्वान यानाव शर्म सम्पूर्ण याये सप्तमी खुन्हु तिथि धुंकाव सती खुन्हु सुथं न्हापां दनाव तीर्थं वनाव स्नान सन्ध्या आदिनं नित्य पुजा धुंकाव श्री श्री अष्टमी व्रत आरम्भ याये। सुमय रत्न आदि श्री गुरुयात छायाव गुरुमं दनाव बुद्ध धर्म संघ मण्डल दनाव मण्डलसं बिज्याक देवतापनि पुजा यानाव थःम्हं मण्डल आराधना यानाव पुजा याये। सछि व द्वछि झिद्वल लक्षि कोटि प्रमाणं कठिन मन्त्र जप यायेगु। थव थव पुरुषार्थ हस्त प्रमाणं घुछि कोलाछि प्रमाणं 108 सूत्रसं गथि तयाव छिनाव कठिन मन्त्रं पुजा यानाव शोधन याये धुंकाव गलपोतसं हस्तसं ज्वनाव धारण याये। थनं विसर्जन याये धुंकाव गुरुपिन्त पुजा दक्षिणा बी धुंकाव क्षीर भोजन याकाव थःम्हं क्षीर भोजन याये। स्वपरसं दसेंलि हनं राति जुसेंलि धर्मशालासं धूपाँच थनाव नसागु चाक मतं छ्वय्काव सद्धर्म कथा न्यने च्वछि जागत याये। प्रतिष्ठापकानं अष्टमी प्रतीकं श्री श्री आर्यावलोकितेश्वरया सेवा याये। थनंलि नवमी खुन्हु न्हापा थें नं तीर्थं स्नान धुंकाव नित्य कर्म धुंकाव विसर्जन कर्म याये। श्री गुरु बुद्ध धर्म संघया पुजा याये, अमोघपाश मण्डल आदि पुजा यानाव विसर्जन यानाव श्री गुरु पतिं दक्षिणा बिसे बुझाव माने यानाव तीर्थयात्रा याये। निर्मला कलश पूर्ण श्री अमोघपाश लोकेश्वरया आकार पूर्ण यानाव कलश खर्चं तयाव अनेक अनेक अलंकार बांलाक खर्च न्ह्यःने तयाव बाली थाक नृत्य याकाव गीत यानाव धार्मिक ब्वनाव स्तुति याये धुंकाव नदीसं चुइकल यने। आः थ्व छु धाइच्वंगु धाःसा झीसं न्हापा न्हापा आः ला थौंकन्हय् मयाः, न्हापा न्हापा झी अष्टमी व्रत दनेगु चलन दु, झीसं अष्टमी व्रत यक्व दं। अले अष्टमी व्रत दनेबलय् चुइकल मखु। हला, उखुन्हु दिनय् चच्छि अथें तुं तइ। चच्छि अथें तयाः कन्हय् सुथय् न्हापा तुं यंकाः चुइकल जुइ। झी अय् चलन दु। अनं लिपा झी वसुन्धरा व्रत धकाः धाइ, वसुन्धरा देवी नं अथे, वसुन्धरा व्रत दनि, सुनां व्रत दनि ला नियम पालन गय् यायेमाः, नियम अनुसार झीसं क्षीर भोजन छकः जक नयेगु। नि छकः जक नयाः ताकि झीगु मन शुद्ध, काय चित्त, काय हाल शरीर, शरीर पहिला शुद्ध यायेगु, अले वचन शुद्ध यायेगु, म्हुतु शुद्ध यायेगु, अले दुने च्वंगु द्यः, नुगः द्यः, चित्त शुद्ध यायेगु। अय् शुद्ध यानाः आनन्द च्वनाः चच्छि जाग्रत च्वनेगु, धार्मिक स्तोत्र ब्वनेगु, मत स्याकेगु धाःगु। आः झीसं थुं झी छु च्वनागु, लक्षितक व्रत च्वनागु, हँ? लक्षितक व्रत च्वनाः झीसं चिभाःद्यः थानाच्वंगु, चैत्य चिभाःद्यः थानाच्वंगु। व चैत्य आः झीपिं वनाः चुइकाः वनेमाः। थन ला चुइमिंक छाय् धाःसा थन गुरुबाःपिन्सं हे थन कर्तव्य, नियम व चाहिँ बाखं च्वनेगु, व्रत च्वंपिन्त धकाः नियम फुक्क यानातःगु दु। अकिं झीसं वयेबलय् झीसं ठ्याक्क धायेक चाकय्के, हला। वनाः चिभाःद्यः थाइ, द्यः थाइ, झीसं पुजा याइ, चिभाःद्यः पुजा याइ, ठ्याक्क धायेक गुरुबाःपिन्सं नियम ठ्याक्क धायेक लक्ष्य चैत्य धाइ। गुलि तक दय्कू, गुलि तक दय्कू, न्ह्याक्व दय्कूसां दय्कू, हला। अय्‌सां चान्हय् ब्यूपिं यक्व दु, चा बियाः थन यक्व चा दय्कत व गुलि चिभाःद्यः थाय् धायेवं, अले पारकुन दिनय् पुजा भागवत यानाः, तयाः दक्व यानाः अले पारकुन ब्वाँय्‌की। गन अले सुइच्छा। मला, आः थन सति उठाय् झी थन विजयेश्वरी भचा खुसी ब्वाँय्‌की। व थुके नं अथे धयाच्वंगु दु। थ्वयां पप अझ यायेबलय् छु याये धाःसा न्हापा न्हापा अझ वयां न्ह्यः यक्व शक्ति जुइगु खँ जुल मला। पारुनिसें सुरु जुइ वं। व्रत सफा गुबलय् दनेगु धाःसा अष्टमी व्रत दनेगु। अष्टमी व्रत दनेत पारुनिसें सुरु यानादीगु नियमित। अष्टमी व्रत दनेगु। स्यानामने पारुनिसें सुरु जुइ। अय्‌नं सुरु याना यंकाः बल्ल अष्टमी खुन्हु व्रत दनाः नवमी खुन्हु चुइका यंकेगु। अले चाकः मदु स्वयेगु, चाकः मदु, चाकः मदु स्वयेगु, भगवानथाय् चाकः मदु स्वयेगु। यक्व पुण्य यात कि ला, पुण्य मदइ ला, मला, मभिं मनूया दुर्दान्त जुयाच्वन, सुदान्त जुयावल, ज्ञानी जुयावल। व अजातशत्रु महाराजा, थ्व नसां वं पुण्य यानाच्वन, थ्व नसां पुण्य यानाच्वन। वं न्हापा उके देय्‌त स्वला तक वन भगवानयात, शाक्यमुनि भगवानयात। न्हापा न्हापा भगवान बुद्धयात ब्वः ब्यू, उखें थुखें चाय्‌के छ्वयेगु, अन देशय् तये मखु धकाः उकिगु, दान धर्म नं मयाइगु, कर्पिन्त नं मयाइगु, थः नं मयाः, अय्‌नं व देवदत्तया पुण्य यानाः सुरु यात। लिपा वयात ज्ञान बुद्धि बीम्ह वल, दारक नं उलि नापं व साथ बीपिं वल, साथ बीबलय् वं सुरु याः। अले सुरु यासेंलि आः व देवदत्त नं मरय् वन। अले व भिं जुयावल। अले वं अथे यानाः भगवानयात भोजन दान याः। भगवानयात स्वला तक नकल। अक्षुण्ण रूपं स्वला तक का भगवान। स्वला तक जिं भोजन याकेगु, नकेगु, त्वनेकेगु, धकाः न्हिं न्हिं बाजं थाइगु, नित्य गुञ्जायमान धार्मिक ब्वनेगु, स्तोत्र ब्वने, पाठ याकेगु, नकतिनि चुइका यानाः, व अथे यानाः स्वला तक याः। अले स्वला तक अयो भगवानपिन्त छगू भजन याकूसा ला गुलि गुलि पुण्य लाइ भगवानपिन्त। जिन्दगी छगू भजन, भन्ज्यापिन्त भजन मयाकू जुल, याकू ला। याकेमाः, मला। आः थन झीसं याके मखुसा तुरुन्त आवःगु मला, नुगः आनन्द विहार यानाः वैशाख पुन्हिया तुलसीया सुयासा भजन याकेमाःसा अले सत्य नेता सोफा का परमेश्वर धकाः नकी व सारा अन व्रत च्वंपिन्त नकी, अन नं नकी, दबं या। आः थन ज्ञान भजन याना, भजन यानाच्वने ज्ञान उत्पन्न यानाच्वने। काबा जिगु च्याखः ब्वना ला च्या, बुझे छगू थां जिगु नं, जिगु च्या, ब्वमिसे नकी ब्वंगु का। यानाच्वंगु मला। आः व अजातशत्रु महाराजां ला जिन्दगी पहिला सुरुइ स्वला तक भजन याकल। स्वला तक अयो भगवानयात भजन याःसा आनन्द सुख का। भगवान बुद्ध सुरुइ भगवान बुद्ध। थ्व नसा आनन्द काल। थ्व थ्व नुगलय् दुने थ्व बांलाः नुगलय् आनन्द काल वइत। थन अले थ्व विजय कयाः नव पुजा यानाः थुकी धंकाः व छेँसं वनाः वइसा विजय श्री कुमारी पुजा यानाः श्री गुरुपने धर्म मुनि धुने भोजन याकाः थःम्हं यथार्थ थें सुखनं भोजन याये आनन्द याये भगवानयात कनाच्वंगु। अथे यानाः व झी मण्डल च्वइतःगु दइ हला। अष्टमी न्हापा नं याइ का, अष्टमी या मण्डल, मण्डल थाइ मला, व थाय् मण्डल ग्याः ग्याः थाइ। आः थौंकन्हय् ला छापय् याइ, ला छापय् याइ मला। उके पुजा यात मण्डल नं मला। उके मण्डल थाइ, उके रंग भरे। तुयु ह्याउँगु वाउँगु म्हासु वसु न्यागू प्रकारं रंग थाइ। व फुक्क खुसि चुइका छ्वयाः। अले व रजः बिसेका उके मोल उके, उके सिनं बिवा। उके व द्यःयो। अयो नं यायेमाः। अयो रजोभिषेक कायेमाः। अले रजोभिषेक याये छेँय् वया ल्याहां वया सकसिनं भोजन यायेका थःम्हं भोजन यायेगु। भगवानं बित अष्टमी व्रत थथे यानाः यात थथे जुइ धकाः धयाः वं याःगु यानाः वं सुरु याः। हे महाराज अजातशत्रु, थ्वते प्रकारं मासपति शुक्लपक्षया शुद्ध तिथि धाये प्रतिपदा खुन्हु आरम्भ यानाः शुक्लपक्षया नवमी तिथि खुन्हु गुलित व्रत जिमि दत। प्रायश्चित यानाः थ्व अष्टमी व्रत चले यानाः दशांकुश त्वःताः दश सकुशलसं च्वनाः दश पारमिता चले यानाः सम्बुद्धि ज्ञान लानाः इच्छा यानाः हे अजातशत्रु राजा, धकं थुलि प्रकारं श्री भगवान आज्ञा दय्कूसेंलि अजातशत्रु राजानं थःत उपदेश ब्यूवम्ह श्री श्री भगवानयात नमस्कार यानाः बिन्ति यानाः, हे भगवान सत्यवादी, जुया बिज्याकम्ह छलपोलया आज्ञा सत्य वचन खः। व छलपोलया आज्ञा हे जिं सत्य नं सत्य यायेगु थ्व व्रत चले यायेगु जुल। जिं छता बिन्ति याये, छलपोलया प्रजागणपनि, छलपोलया भिक्षुगणपनि सहितं छलपोल निमन्त्रणाया मन्त्री प्रजागणपनि जिं कन्हय् सम्प्रातकालंनिसें स्वलाच्व सर्वसंघ समेतं छलपोलपनिस्त तीर्थ दक्षिणा यानाव चीवर आदि छायाव पुजा पिण्डपात आदिको भोजन याके दान यानाव छलपोल प्रसन्न जुया बिज्यायेमाल धकं श्री शाक्य राजां धकं धाल। थुलि प्रकारं राजां बिन्ति याःगु न्यनाव तथागत जुया बिज्याकम्ह श्री शाक्य भगवानं तिष्ठन्ता भाषाय् ज्योखे धाये थें सुंक च्वना बिज्यात। थनंलि थन थ्वम्ह अजातशत्रु राजानं पाप शत्रु जय पेशे इच्छा यानाव जनलोकपनिसेनं मुंकाव बडा हर्ष यानाव तथागत प्रदक्षिणा यानाव स्तुति यानाव नमस्कार यानाव ल्याहां बिज्यात। थ्वम्ह अजातशत्रु राजा अनंलि ल्याहां बिज्यानाव राजगृहसं बिज्यानाव राजकुलसं बिज्यात। थ्व बेलस राजगृह नगरसं प्रजापनिसेनं घण्टा घोषणा यानाव ल्वाहां कय्काव च्वय्कल। भो प्रजालोकनि, कन्हय्सं सुथ न्हापां श्री शाक्यमुनि भगवान प्रमुख सर्वसंघपनि वयेगु पुजा यानाव वनेनु। छलपोलपिं छिकपिं सकल बिज्यायेमाल धकं प्रजालोकपनिसेनं च्वय्काव न्यनाव थनंलि सतिखुन्हु प्रातःकाल जुसेंलि अति हर्षमान जुयाव स्नान पुजा नित्यकर्म धुंकाव अजातशत्रु राजा मन्त्रीपनिसेनं अन्तःपुरं रानीपनि समस्त सम्पूर्ण प्रजागणनि सकलें सिपाइँ भोजन लिचिकाव महाहर्ष यानाव अनेक पुजा साधन ज्वंकाव नाना वाद्य सितयाव बडा हर्षनं शब्दगु सहितनं बेलुन वनसं बिज्याक जुल। थ्व बेलुन वनसं बिज्याकम्ह श्री शाक्यमुनि भगवान प्रमुखनं सकल संघपनिसेनं निमन्त्रणा दक्षिणा बियाव प्रणाम यानाव राजानं इनाप यानाव भो सर्वज्ञ हे भगवान, समय जुल, संघ सहितनं यानाव थव विहारसं थव आश्रमसं बिज्याहुने धकं बिन्ति यानाव थनंलि श्री शाक्यमुनि भगवानं समय बियाव झिंस्व स्वसलच्या भिक्षुपनिसेनं लिचिकाव आनन्दं बिज्यानाव करण्डिक निवासनं बिज्यात। थ्व बेलस अजातशत्रु राजानं भिन्नक धर्मशाला दय्काव सुथ यानाव गुइत गोमयं बथिला इलामं प्यनाव अनामं आदिपनं प्यंकाव किंकिं जाल प्यनाव अति शोभायमान भोजनशाला दय्काव पाटम्बर पटम्बर अति कोमल जुयाच्वंगु लीला स्वयाव अजातशत्रु राजानं श्री शाक्यमुनि प्रभृति भिक्षुगणपनिसेनं थःम्हं लिचिकाव झिंस्व स्वसलच्या भिक्षुपनिसेनं कथं थें वन्दना पुजा यानाव आसन बिज्याकाव थनंलि अति हर्ष यानाव अजातशत्रु राजानं इष्टमित्र थव थिति मन्त्री अमात्य सहितं जुयाव संघपनिसेनं सहित यानाव श्री शाक्यमुनि भगवानयात लुचिनं थिकाव जोगीपने दय्काव जंकानं क्वखाय्काव स्वानमालं क्वखाय्काव छम्ह छम्ह सर्वं चीवर पिण्डपात दान बियाव कुंकाव धूप थनाव दीपमाल पुजा यानाव स्तोत्र यानाव नमस्ते पुरुषवीर नमस्ते पुरुषोत्तम भगवन्तं संघगणं नमस्याम्यहं। पुजारी भो पुरुषवीर सम्पूर्ण पुरुषया वीर जुयाच्वंम्ह छलपोलयात नमस्कार। हे पुरुषोत्तम गणपनि सहितं छलपोलयात नमस्कार। कृताञ्जलि यासें स्तोत्र यानाव नमस्कार यानाव धुंकाव पञ्चामृत सहित यानाव क्षीर पुजा यानाव सुवर्ण पिण्डपात्र छता भतिं छगल छगल द्वलपाव क्षीर भोजन आदिप ल्याः पुके बे भोज्य थ्व प्यता जन जातया भोजन ब्वये धुंकाव, भोजन धुंकाव हस्त शोधन आदि शोधन याये धुंकाव नसला बियाव भ्वय् ग्वाल आदि मुख शुद्धि बियाव क्षमापन यानाव संघ सहितं श्री भगवान मुनियात अजातशत्रु राजानं विसर्जन याःगु जुल। संघपनिसेनं सहित यानाव सर्वज्ञ भगवान सकल लोकपनि प्रजा महाराजनं मान यानाव शुभ आशीर्वाद बियाव बिहारसं बिज्यात। थनंलि अजातशत्रु राजानं सम्पूर्ण इष्टमित्र जन सहित जुयाव स्वपल निसिनं क्षीर भोजन याना बिज्यात। थनंलि भोजन याना बिज्यात। सम्पूर्ण जनपनिसेनं भोजन याकल। थनंलि सन्ध्याकाल जुसेंलि नरदेव धाये महाराजनं देव जुया बिज्याकम्ह श्री शाक्यसिंह भगवानं बिन्ति यानाव स्वचाक यानाव अष्टाङ्ग प्रमाण दण्डवत यानाव छता कलम चाकमत छ्वय्काव बेलुन वनसं जाज्वल्यमान यानाव श्रद्धावन्त जुयाव वनाव बडा श्रद्धा तयाव राजानं भगवानयात अग्रसं च्वनाव तप्यंगु च्वनाव शीर्षं छप्वात बहरसं निखिरं छप्वात छप्वात ल्हात निकासं छप्वात छप्वात पालि निपासं छप्वात छप्वात तयाव थ्वते न्हय्सपा दीप मात स्वयाव घेरं भय यानाव दीप छ्वय्काव चच्छि नमसं च्वनाव सम्मुख ज्ञान लायक यानाव च्वन। व अजातशत्रु राजा थय् नसा व भगवानयात सेवा यानाच्वन। मला स्वला तक नयेगु त्वनेगु जीव भगवानयात बिज्याहुँ राजा मत च्याकाः दीपमाला छ्वय्काः व बेलुन वन छगू वं दान याः। ए भगवानयात पुरा वन, व विहार, वेणुवन, अरण्यक निवास विहार, थ्व दय्काः व पहिले सुरुइ वं दान याः, हला। अनं वयाः जेतवन विहार, भगवानया विहार, यः यः वन, भगवानत यः वन। भगवानं अन यक्व च्वना बिज्याः, अन यक्व च्वना बिज्याः धाइ। व उके स्वला तक ला उके च्वंगु हे जुल, हला, वं दान याःसा। जेतवन विहारय् नं यक्व हे च्वना बिज्याः, अन नं यक्व हे धर्मया खँ कना बिज्याः, भगवानया चाहिँ हरेक खँ कया वइच्वं। गृध्रकूट पर्वतय् च्वनाः अन नं यक्व व स्वलं धर्मया खँ कनाः सारा जगतयात उद्धार यायेत अन यानाच्वं। थाय् थासय् वज्रकूट पर्वतय् वज्रकूट धयागु, झी आः थ्व स्वयम्भूयात वज्रकूट नं धाइ, स्वयम्भू थें याःगु थुम्का। मेथाय् दु ला थ्व थुम्का, बांलाः, गन गन दु का। थ्व थुम्का थुम्का वइगु थाय्‌यात वज्रकूट धाइ। वज्रकूट धयागु थुम्का थुम्का वइच्वंगु थाय्, थाय् च्वय् च्वय् च्वनाः वसपोल गुकं गन दुगु फाँ दु, अन दुगु फाँटय् च्वनाः, अन च्वनाः यक्व थासय् सकसित उद्धार यानाः बांलाःगु खँ कनाः बिज्यानाच्वंगु। व अजातशत्रु महाराजं थ्व नुसां पुजा भावभक्ति यानाः सम्बोधि ज्ञान लायेत इच्छा यानाः मतिमति स्वयेकाः नं आः थौंकन्हय् झीसं यानाच्वंगु ला खँ मखु ला, न्हापा नं यक्व यानाच्वंगु ला। मत स्वयेगु या। ठ्याक्क ल्हाः तयाः, मला, ल्हातय् निक्वाः, ब्वहलय् निक्वाः, ठ्याक्क पुलिखाय् निक्वाः तयाः, छेनय् छपाः तयाः, मत स्वये। गुम्हेस्यां ला मछम्ह, गोबर तयाः, भारत तयाः, मत स्वये। सम्पूर्ण मछम्ह हे मत स्वयाः, सनकि ला वाइ नि, गोबर तयाः, मला, चिक संसा वाइ ला, गोबर तयाः, आनन्द। इकितिके मसः, सन ज्यू ला का, सन छिकः मत तये, छिकः मत तये, याना। यक्व हे या, कृताञ्जलि याना याइ। जिं आः थौंकन्हय् याः वं, धर्मकर्म याः, आः कम जुया वन। धर्म पुण्य याःगु ज्या कम जुया वन। कम याः वं। आरती याः वं, आरती बिदा न्हय्‌क्वाः तयाः आरती। मत बिबलय् न्हय्‌क्वाः। न्हय्‌क्वाः तयाः आरती तयाः सर्व न्हय्‌क्वाः। अय्‌नं फुक्क न्हय्‌क्वाः। नं मखु न्हय्‌क्वाः बिया मखु, न्यापाः सां तये मखु। न्यापाः सां तये मखु। न्यापाः मत तयाः मखुसा न्हय्‌क्वाः, न्हय्‌क्वाः मत तये तसकं, न्हय्‌क्वाः मत तये व आरती यानाच्वं। अयो आरती याः तसकं तःधं। आरती सां सुरु तयेबलय् गो वास्तविक मला। न्हय्‌क्वाः ज्याका बिया। आः थ्व गथे च्वंसां न्हय्‌क्वाः बिया, जिपा धाःगु। कन्हय् न्हय्‌क्वाः मत तये, देवा च्याकेबलय् न्हय्‌क्वाः तये, पुजोलय् देमा तये, आरती याः, आः लास्टय् का, आः ग्याःम्ह। लास्टय्, लास्टय्। लास्टय् हे, झी पुजोलय् दिने लास्टय्, न्हय्‌क्वाः मत तये का, पुजोलय् देमा तये, आरती यानाः, आः थौंकन्हय् आरती याः धाःसा, गय् गय् आरती याइ। आरती पुजा धकाः व का। अब व अन झीसं टिभी जक स्वये इन्डिया मला, मत ज्वना चाय्‌का घन्टा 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 शंख फुलिया बाबा, पामो शंखा गंगा मला मैया, गंगा मैया धया, यो, आरती, यो पुजा, मला आरती। प्रस्तुति आरती या, मला। देशय् न्ह्याथाय् न्ह्याथाय् नं आरती जुइ यायेमाः। न्ह्याम्ह देशय् नं आरती यायेमाः। आः जनबाहले स्वःसा गुं तांना गुगु चाय्‌ला आरती यायेमाः। तां, तां यानाः तां वसं नं दइ मला। आः थन पुण्य वसं नं दान यायेमाः। व तांना आरती यानाः मत च्याका यानाः न्ह्याथाय् नं यायेमाः आरती। जय जय भगवान आरती झीसं बियाच्वनेमाः। आः न्ह्यः सन्ध्यालय् साँझय् याःगु खः। तसकं तःधंगु खः। आः ला मत धिबा मरु टाइमय् आरती याःगु ला आः गुलि तःधं दइ। आः धकाः मत स्पेशल, स्पेशल मत वांगु ह्याउँगु का। थन ला आरती याःगु धकाः सेंतय्‌सं, हँ? सेंत वयाः आरती वन नं स्वन्हु का, थन ला स्पेशल, हँ? ह्याउँक, वाउँक, तुयुक, म्हासुक, वँचुक, छचाःखेलं भगवान दादा स्पटलाइट। चसि चसि पाके। चसि चसि ह्याउँक पाके। व फेसबुकय् खँ मस्येसं फेसबुकय्। ह्याउँ सुं, वाउँ सुं, स्वये गयो का, स्वयेगु कलर हे चिन्हु का, स्वयेगु। पिने मच्यान च्वं, गाह्रो छि च्वं, भनी स्वयेगु, सुने। आः इमिसं व सेंतय्‌सं आरती ब्यू धकाः वया, अयो व स्पेशल थौंकन्हय् व छेँ नि, सब स्पटलाइट बिया, अय्‌नं आरती। आरती, इमिगु आरती बिया। न्हू किसिमं आर्टिकल का। झी चाहिँ सिबं घ्यः तयाः च्याका आरती याः। अय् आरती च्याका, आरती बियाः न्हाय्पा मच्याका, व अजातशत्रु राजां कृताञ्जलि यानाः श्रद्धा तयाः, हे भगवान, काइबिज्याहुँ, जिं मत बियाः काइबिज्याहुँ, खुसी जुयाबिज्याहुँ। छपिं खुसी जुयाः जिं सम्बोधि ज्ञान लाये फयेमा। जिं सम्बोधि ज्ञान लायेमा, व सम्बोधि ज्ञान लानाः व सम्बोधि ज्ञान सकसिनं न्यने फयेमा। थःम्हं प्राप्त याःगु का, सकसिनं न्यने फयेमा। थथे धुधु ला बिज्याहुँ। थुगु कमय्‌त वय् वय् दान याःगु खः। थथे धु अनुसारं, कमय् अनुसारं दान याःगु खः। पुण्य कमय् यानाः पुण्य इनाप याः दान याः, पुण्य दान याः। दान याःगु तरिका नि। धिबा कमय् यानाः धिबा दान याः। सु सु व वय् अनुसारं, थःगु अनुसारं दान याः। आः व सम्बोधि ज्ञान लाके फयेमा, सम्बोधि ज्ञान कमय् याये फयेमा, व कमय् यानाः सम्बोधि ज्ञान सारा सम्पूर्ण जगतय् न्यने फयेमा। आः झी नं भिंगु मतिइ तयाच्वंगु छु धाःसा दक्वस्यां ज्ञान प्राप्त याये फयेमा, भगवानया ज्ञान छुं न छुं थुल थुल, थुके परिणाम नं महामारी तक शान्त जुयेमा। अथे महामारी जुल, आः अखुन अखुन बलय् आः थ्व चाहिँ नि झी व्रत च्वनागु बिचय् लकडाउन धकाः यानाः कि फसा लकडाउन। दाइनं नं न्यं वल। लकडाउन जुइ मखु, छाय् जुइ? भगवानं लकडाउन याकी मखु धकाः। का लकडाउन जुइ मखु, लकडाउन जुइसे जुइसे मन ज्ञान च्वंगु, ए, लकडाउन भइ, जुइसे जुइसे लकडाउन मजुइ मखु। सारा दक्व चाहिँ नि धमाधम। थ्व महामारी शान्त जुयाः धाने आः जुजुं वःगु थें च्वंगु। आः जुजुं वःगु जक मखु, व महामारी खँ हे न्यने मयेमा, कोरोना धइगु नां हे न्यने मयेमा। मला? सारा थ्व कोरोना मजुयाः झीसं प्रार्थना यायेमाः। थनंलि राति विजय जुयाः प्रातःकाल जुयाः राजानं थ्व म्हसं मत छ्वय्काः दीप विसर्जन यानाः प्रातः सन्ध्या यानाः तीर्थसं स्नान यानाः नित्य कर्म धुंकाः न्हापाया थें न्हापाया भोजन यासेलाः न्ह्यथु खुनं भोजनशाला दय्काः शोभा यानाः जे धुंकाः न्हापाया थें छन्द सहितं श्री बुद्ध भगवान बिज्याकाः न्हापाया थें पूजन वन्दना आदि धुंकाः न्हापाया थें पिण्ड पात्र चर्या यानाः क्षीर भोजन याकाः समस्त धुंकाः सन्ध्याकालय् जुइवन न्हापाया थें दीपमाला छ्वय्काः मत छ्वय्काः जुल। थथे प्रकारं अजातशत्रु राजां स्वलात सम्म सेवायात स्वला दयाः वसेंलि विसर्जन धुंकाः श्री भगवानया अग्रसन च्वनाः कृताञ्जलि यानाः बोधि प्रणिधान यानाः बिज्यात। छाय् धाःसा जगत संसारसं उद्धार यानाः निर्वाण पद बियाः लाये इच्छा यानाः थनंलि ब्वम्ह श्री शाक्यसिंह भगवान तथागत जुया बिज्याकं देव दैत्य मनुष्य सकल लोकया गुरु जुया बिज्याकं श्री श्री बुद्ध भगवान अजातशत्रु राजाया चित्त स्वयाः व शुद्ध जूगु स्वयाः व मुसु मुसु न्हिला बिज्यात। श्री भगवानं न्हिलेगु व भगवानया मुखद्वारं पञ्चरश्मि तेज किरण पिहां वयाः थ्व तेज पिहां वयाः व दश दिशासं दक्व लोक धातु भुवनसं प्रकाश बियाः स्वये खय्काः व पिहां वयाः दक्व मुनाः सबल जुयाः श्री भगवानया मुखद्वारसं दुहां वन। थुगु खँ न्यनाः आनन्द खनाः व आनन्द भिक्षुनं थ्वया कारणं बिन्ति यात, हे भगवान, छुया कारणं छुया निमित्तं छलपोल न्हिला बिज्यानाः सभासं च्वन, सकल लोकपनि संगे यानाच्वन, बिना कारणसं तथागत भगवानपनि हास्य गुबलेसं मयात। थ्वते छलपोल हास्य याना बिज्याःगु कारणं गनं कना बिज्याहुने। छलपोल अहेवादी सत्यवादी जुया बिज्याकं धकं आनन्द भिक्षुनं बिन्ति याःगु न्यनाः सर्वज्ञ जुया बिज्याकं श्री बुद्ध भगवान आनन्द भिक्षु प्रमुखनं अजातशत्रु राजा पाल स्वयाः आज्ञा दय्कल। दय्काः हे आनन्द, हे अजातशत्रु, थः अजातशत्रु राजा महाज्ञानी जुयाः च्वंम्ह स्व स्व धकं दुष्ट देवदत्तया खँ न्यनाः दुर्दान्त जुयाः च्वंम्ह सुदान्त जुयाः वल। सद्धर्मचर्यायात त्रिसमाध्याय स्वला तक स्वंगू स्वंगू सुक्षेत्रसं बोधि बीज पित। थुगुलिं बोधि बीज पीगु बोधि ज्ञानया पुसा चुलि ह्वयाव आर्य अष्टाङ्गिक उपोषध व्रत धरलपाव दक्व पाप दूर यानाव बोधिपक्षसं सत्तिकाव सत्तिकाव पद्धति पारमिता लानाव चतुर्ब्रह्म विहारसं चले यानाव दश भूमिस्वर नाथ जुयाव अशेष शत अभिषेक लानाव वल तिष्ठा भुवनया अधिपति जुइ निश्चयनं जुइ। निश्चयनं थनंलि बोधिसत्त्व शरीर थव जुसेंलि, समय जुसेंलि पृथ्वीमण्डल सकल गर्भवासं पुनाव जन्म जुयाव जातकर्म आदिनं विवाहकर्म यानाव सम्पूर्ण यानाव थ्व पृथ्वीनं त्वःताव भिक्षुचर्या यानाव बोधि वृक्षं च्वनाव वज्रासन च्वनाव चतुर्मार जय थ्यंकाव आव असम्भव धाये लोकधातु भुवनसं असम्भव नाम तथागत जुइव देव दैत्य मनुष्य दक्वया गुरुजी बुद्ध भगवान जुइ। थ्व बेलस श्री बुद्ध भगवानया परबि लानाव वःगुलिं महायान खँ व्याकरण याइ। व बेलस थ्वया मुखद्वारं रश्मि तेज पिहां वइ। मुखद्वारं प्रवेश याइ। हे आनन्द, थ्वतेया कारणं जनं जिं स्मृति याये धकं हनं न्यं। हे आनन्द, भिक्षु प्रभापुरकासं लोक खँ निश्चय बेरल आयु दयाच्वनागु गुलि राज्यसं रत्नगर्भ नाम तथागत जुयाः खः। सम्बुद्ध भगवान दक्वया विद्या आचरण यानाः संयुक्त जुयाव देव दैत्य मनुष्यनं शास्ता गुरु जुया बिज्याकम्ह श्री बुद्ध भगवान जुया बिज्याकम्ह थथिंम्ह रत्नगर्भ तथागतया पुण्य व भिक्षु कोटि भिक्षुपनि शिष्यसं पुनर्यानाव बिज्याक च्वनाव चतु राज्य सत्य धाये सत्र उपदेश बिया बिज्याक हनं आदौ कल्याण धाये ब्रह्मचर्य प्रकाश याना बिज्याक। थ्व बेलस अरनेमि धाया राजा सद्धर्मचर्यायात इच्छा यानाव समरेणु धाया थव पुरोहित न्ह्यःने तयाव थव पुत्र द्वलसि लिसकाव पुण्यसं मन्त्री पनि सहित यानाव 100 कोटि प्रजापनिसेनं सहित यानाव 100 कोटि सैन्यपनि सहितं चतुरंग बल सहित यानाव नाना वाद्य थाका नाना नृत्य गीत सहित यानाव जम्बुद्वीपसं थ्यंकल बिज्यात। थ्व बेलस बडा हर्षनं अरनेमि राजानं संघ सहित यानाव बिज्याक श्री रत्नगर्भ भगवानं बुद्धरत्नयात, धर्मरत्नयात, संघरत्नयात स्तोत्र यानाव प्रकारं उपचारं पुजा यात। थनंलि समुद्रेणु पुरोहितनं त्रैमास उपवास यानाव श्री भगवान श्री रत्नगर्भ तथागतं दया धुंकाव द्वलसि रात्रं पुजा पुत्रपनिसेनं सहित यानाव चक्रवर्ती अरनेमि राजा समेतं समुद्रेणु त्रय पुत्रपनिसेनं थुइकाव जथाविधि थें श्री भगवानयात पुजा यानाव न्हय्गुलि दीप मात्र मत छ्वय्काव थ्व म्हसं तयाव तव त्वचनं जाज्वल्यमान मत छ्वय्काव रत्नगर्भ तथागतया न्ह्यःने अग्रसं च्वनाव शरीर तप्यंक धुंकाव चानंनिनं 3 ला सम मत छ्वय्काव सेवा यात। 3 ला दयावंसेंलि समाप्त यानाव थ्वत मत छ्वय्के धुंसेंलि समाप्त यानाव जिनसं श्री रत्नगर्भ तथागतनं अरनेमि राजा प्रमुखनं पुरोहित राजपुत्र पुरोहितपनि सकलयातं व्याकरण बिया बिज्यात। छपनि सकलें छम्ह छम्ह लोक धातु भुवनसं छगू छगू समयसं तथागत जुयाव जुइव धकं आज्ञा दय्काव जितः थ्व रत्नगर्भ तथागतं व्याकरण बियाव बिज्यात। मनुष्यया अंशकाश धाये व्याप्त जुइ कलियुगसं सा नाम लोकधातु भुवन श्री शाक्यमुनि तथागत जुइव सम्यक सम्बुद्ध जुइ महाकारुणिक जुइ थनिंनिसें बोधिचर्या चले या धकं आज्ञा दय्काव बिज्यात। उखुन्हुनिसेंया दिनसं जिं बोधिसंचर्या याना उत्सुक याना उपासक जुयाव अष्टमी व्रत आदि व्रत उपासना जन्म जन्मपति सांसारिक चर्या पुरे याना उपासक व्रत बोधिसत्व चर्या याना बोधिसत्व जुयाव दान पारमिता पुरे याना कथं असंख्य जन्म जन्म मूल स्कन्ध तत्व शाक पत्र पुष्प फल दान बिया धातु रत्न द्रव्य आदिक दान बिया धुसेंलि क्षेत्र गृह देश नगर आदिक दान बिया अन दास दासी चाकर चाकरी परिवार भार्या पुत्र पुत्री आदिक बाह्य भाव सकतां दान बिया थनंलि अन्तर्भाव धाये दुनेया वस्तुक धाये थव आत्मायागु लाहि क्वँय् दाग सिँ सुं न्ह्यपु आत्पुति नुगःसिँ शिर मिखा न्हाय्सपोत म्ये वक धौ ला तुति आदिनं दान बियाव दान पारमी पूर्ण बियाव जि समाधि धारण यानाव विद्या मन्त्र औषधि आदिनं शील संवर धारण यानाव शील पारमितानं पूर्ण जुयाव थव शरीरं भाल दुगु बेलसं थव याक भाल याकम्ह शत्रुयात कल्याण मित्र धकं भालभव क्षमा यानाव वीर्य पारमिता पुरे यानाव बेगुजुनं वेदना सह यानाव क्षान्ति पारमिता पुरे यानाव वीर्यगत जुयाव नाना प्रकार ध्यान समाधि धारण यानाव रत्नत्रय धाये ध्यान यानाव ध्यान पारमिता जुयाव प्रज्ञा पारमिताया भाव यानाव सांसारिक निर्वाणिक प्रज्ञा उदय जुइकाव प्रज्ञा प्रगट पारंगत जुयाव जि थुलि प्रकारनं खडे भिकिं दश बल, दश भूमीश्वर, अष्टोत्तर शत धाये, सच्छिव च्याता अभिषेक लानाव बोधिसत्व धाय्काव जुया धर्मयेगा भुवनसं च्वनाव स्वंगुलि जुग सत्य त्रेता द्वापर थ्व जुगसं बोधिसत्व जुयाव बोधिसर्या पुण्य यानाव मर्त्य लोकसं कपिलवस्तु नगरसं वनाव तुषिता भुवनसं यानाव कलि जुगसं तुषिता भुवनसं वनाव थुगुलि कालसं अनं च्वनाव मर्त्य मण्डलसं गर्भाक्रान्त जुयाव कपिलवस्तु नगरसं मायादेवीया गर्भासं च्वनाव लुम्बिनी वनसं जन्म जुयाव गृहस्थचर्या यानाः, दशकर्म यानाः, विवाह पर्यन्त यानाः, राज्य समेतं त्वःताः बोधिमण्डपसं च्वनाः मारगणयात जिते यानाः सद्धर्म कारुणिक जुयाः हनं गुलिं वने दयाच्वंगु गुलि सत्त्व प्राणी उद्धार यानाः निर्वाण छ्वये। हे महाराज अजातशत्रु, गथे जिं चले याना अथे नं छं नं चले या। आः व निसिं प्रायश्चित यानाः न्हापा अष्टमी व्रत चले या, खच्चिरि मन्त्र जप या, धारण या, धारण वं दुर्गति तरे या, छन्त उद्धार जुइ धकं लोकेश्वरं जितः कुश देवव्रतं यागु वंश यानाः नरकं च्वंम्ह थथे नं अष्टमी व्रत यानाः बोधिसत्त्व जुयाः बोधि व्रत चले यानाः बोधि ज्ञान यानाः सामयिक यानाः दुष्ट मारगणयात जय पालव जगत संसार सत्त्व उद्धार यानाः निर्वाण जुइ। हे राजगृह नगरया राजा, छ छम्ह स्यान कारणसं मखु, स्वर्ग मध्य पातालसं दक्व प्राणी उद्धार जुइ निमित्तं बुद्ध जुयाः जनपदचारिका जुयाः सर्वत्र चलेपे। हे महाराज, अष्टमी उपासना यानाः उलि उपासना न्हापा न्हापा पाप दुर्गति जुयाः च्वनाः चतुर्वर्ग फल प्राप्ति जुयाः हे महाराज, थ्व राजगृह नगरसं च्वंपिं प्रजा परिपिं सत्त्व प्राणीपनि गुलिसिं दु वर्ष दय्काः व सुखावती भुवनसं जन्म कायाः सुख संयुक्त जुइकाः च्वने दइ धकं अजातशत्रु राजां श्रेणिकनि यानाः व श्री शाक्यमुनि भगवानं 13 सः तयाः भिक्षुपनिसेनं लिचिकाः व गरुड पर्वतं दनाः मेव स्थानसं बिज्यात। थनंलि चक्र चिन्ह दयाः च्वनागुलिं पालि निपाण पृथ्वीसं पलाख छिना बिज्यात। व बेलस खुता प्रकारं भूमिकम्प मांजुल, आकाशं पारिजात स्वान पुष्प वृष्टि जुल। अति नस्वाः कवटि, अति शीलन, अति धीर वायु चले जुल। आकाशं वयाः असंख्य देवगणपनिसेनं थुगुलि प्रकारं जय शब्द याकाः हे जगदीश्वर, जगत संसार ईश्वर जुया बिज्याकम्ह छलपोलया जय जुइमा, जगत संसार उद्धार जुइमा, बिज्या वने धकं थनंलि श्री शाक्यमुनि भगवानं राजगृह नगरं प्रदक्षिणा यानाः त्वकाः समीपसं थ्यंकाः वःम्ह अजातशत्रु राजा आशीर्वाद बियाः भरोसा बियाः दक्व भिक्षुगणपनिसेनं हित यानाः श्री श्री भगवानं अन्तर्धान बिज्याक जुल। थनंलि अजातशत्रु राजा सम्पूर्ण परिवार सहित जुइकाः शुक्ल पक्षया प्रतिपदा खुन्हुनिसें आरम्भ यानाः नवमी खुन्हु प्रायश्चित्त आदिनं यानाः अष्टमी व्रत दनाः श्री भगवानया आज्ञा थें यथाविधि सम्पूर्ण यानाः राजगृहसं दय्काः 12दँ सकलें यानाः चले जुल। हे भगवान, हे महाराज अशोक धकं उपगुप्तपिन्सं आज्ञा दय्कूगु व्रत यानाः भाव यानाः उगुलि राज्यसं सर्वत्र खति शान्त जुल। 7 वर्ष लाय् न्हय्सा प्रकारं उपसर्ग महामारी आदि नं शान्त जुल। क्षितिलोकपनिनं मैत्री करुणा मुदिता उपेक्षा यानाः चतुर्ब्रह्म विहार सञ्चरण याकूगु जुल। शक्ति अनुसारं थ्व दाता जुल, थ्व शुचि जुल जुयाः शील सम्पन्न जुल यानाः क्षमा यात, अपराध दक्व क्षय यानाः आयुष दृढ यानाः यशस्वी प्रज्ञान लोकपनि जुल, निरोगी जुयाः आयु आरोग्य जुल, पुष्टि शरीर जुयाः गुलि प्रकारं आयु जुयाः बलत्व मानाः सुगतिसं जन्म काःपिं जुल। राजगृह नगरसं पिने सकलें हे महाराज अशोक, छलपोलपनिसें प्रजापनिसेनं अष्टमी व्रत याः धकं बोधि ज्ञान मूल जुयाच्वनागु पाप निर्मूल यायेगु जगत संसारया अमूल्य जुयाच्वनागु पारमिता पुरे यानागु मनुष्यं बडा सर्वदया थुगुलि अजातशत्रु राजा उद्धार जूगुलिं अष्टमी व्रतया महात्म्य न्यनी, न्यंकी, कनी व उपदेश बी, च्वइ च्वकी। श्री श्री लोकेश्वरं भागपाः व थ्व पुस्तक पुजा याइ। थःम्ह मनुष्यया न्हापा पूर्व जन्मसं याना पाप नाश जुइ, दुर्गति नाश जुइ, मनोरथ पूर्ण जुइ, लिपतसं बोधि ज्ञान प्राप्ति जुयाव च्वनीगु जुल। इति वृन्दावनलाय अशोक उपगुप्त भिक्षु भाषितं अष्टमी व्रत संसार जन्मस अजातशत्रु राजा कथा समाप्तं। शुभम्। हानं सिमरी धकाः भचा ताये हःगु ब्वनाच्वना हला। समाप्त याना ब्वनो। व अजातशत्रु राजा आः गुलि तक भगवानयाके प्रार्थना याः, मुला स्वला तक्व पुजा भाव भुज्यान ने कुन्ति। तया आनन्द कृताञ्जलि यानाः मत छ्वय्काः गु यानाच्वंगुलिं वं सम्पूर्ण गुबलय् यात अबलय् याःबलय् भगवान न्हिला बिज्यात धाः। भगवान जिमि न्हिली मखु का। भगवान न्हिला नं बिज्याः थें स्वंगु तुं ध्यान यानाः दक्वं न्ह्याबलें होश तयाः सारा सम्पूर्ण जगतय् खँ सीकाः सुसु नुगलय् दुने खँ छु छु खः, सुया छु छु इच्छा यानाच्वंगु दु, सुयात दुःख जुल, सुयात तरे यायेमाल धकाः भगवान बुद्धं न्हिंन्हिसिया स्वक्वः, मला, चान्हं छकः, चान्हं स्वक्वः, न्हिनं स्वक्वः धकाः, स्वक्वः स्वक्वः स्वये बिज्याइ। व स्वल भगवान, गुबलें न्हिली मखु, अयो ध्यान दृष्टि न्ह्याबलें लगय् च्वनी, आः थन नं स्वये बिज्याइ। भगवानया मिखा छछाःकं पिकं प्यंगू दु, मला, द्वारय् च्वनाः मिखा तयाः स्वयाच्वंगु दु, मला, प्यंगू थासय् स्वयाच्वंगु दु। ताकि सारा जगतया खँ फुक्कं स्यू भगवान। दुने दुने च्वंगु दक्वं ध्यान दृष्टिं स्वयाः दक्वं स्यू। न्ह्यसःयागु धात्थें दु। भगवान हास्य याइ मखु धाःगु छाय्? अले न्हिली मखु, माय्‌कं न्हिली मखु, छु खँ छाय्‌पिं छपिं न्हिलागु धकाः आनन्द भिक्षुं प्रश्न यासेंलि आः सकसिगुं लागि जिं कने धकाः धयाः वसपोलं कनाच्वंगु। व वसपोल न्हिलीगु बखतय् व वसपोलया म्हुतुं नं तेज पिहां वइ। थ्व तेज, गु तेजं यानाः सारा जगत संसारय् मनूतय्‌त सकसितं नुगलय् नुगलय् थःगु दुगु थासय् चरितार्थ कयाः स्वर्ग मध्य पाताल स्वंगू भुवनय् नं व चाःहिला, व रश्मि थें चाःहिला, व पिहां वःपिं दु, आन उके नं दुने मला, रश्मि क्वहां वःपिं थें मला, क्वेसन मार्क यानातःगु। एक नम्बर यानातःगु क्वेसन मार्क। अले हानं कपालय् चाःहिला मला। व अय् पिहां वइ धाः। व रश्मि पिहां वयाः हानं अनेन तुं चाःहिला दुहां वनी धाः। व धाःगु सारा सम्पूर्ण खँ वसपोलं तुरन्त हे सी। अले छपिं छाय् न्हिला बियागु धकाः धाःगु। जिं नं न्हापा न्हापा थथे यानागु। जिं नं न्हापा न्हापा थथे यानागु। थथे 16 ला सम्म च्वनाः ध्यान यानाः जप यानाः जप यानाः च्वनाः अरनिम धाइम्ह राजा न्हाचः खँ मला। अरनिम धाइम्ह राजाया 1000म्ह काय्‌पिं दु राजा। काय्‌पिं यक्व दु मला। न्हापा न्हापायापिं यक्व काय्‌पिं दु। आःयापिं ला निम्ह, स्वम्ह, छम्ह, मला आः ला झन छम्ह हे। अज्याःगु नं दु, 53म्ह। अज्याःगु नं दु, 53म्ह। व मचा ला 53म्ह मचा, 53म्ह मचा छु छु दु मला, न्या, न्या, केन्या, का, छु छु यः। हौ, मरि चरि दुरु, आः छुके छुके नकी धाःले, व यःयःपिं यःयः नं का परमेश्वर भक्ति बिज्याहुँ धकाः नकी मला, मस्त का। चाकु मरि छु यः का, धाधा नकी मला, ला, खेँ, छु छु, छु छु यः का भक्ति बिज्याहुँ। यःपिं यः, मस्त नं खः, हिं, नै, हिं, मस्त हाकि नै। हाके मज्यू मस्त, माया, माया मस्त, छाय् हाके हो? मला। छाय् हाके हो? वसपोलया मस्त छाय् हाके? छाय् हो? यक्व अर्थ दु। छाय् हाके यो अर्थ दु। मला। अय्‌जुयाः वसपोलया मस्त 53म्ह दु। आः व अरनिम राजाया मस्त 1000म्ह दु। फुक्क मस्तय्‌त नं अन व भगवान अन बियाच्वंगु छु धाःसा रत्नगर्भ भगवान, रत्नगर्भ भगवान बियाच्वंगु, रत्नगर्भ भगवानयात वं सेवा भावभक्ति यानाः, अय् यानाः 16 ला तक वं सम्म तपस्या यानाः, यानाः तुं च्वंच्वं च्वंच्वं। अले लिपातय् जन्मय् थौं जि आः गुरु धाय्‌काः जन्म जुल। व भगवान बुद्धं दर्शन फुगु मला। थौंनिसें छं सुरु या। बोधि बीज पिउ धकाः धाःगु। जिं अथे बोधि बीज पिना यानागु, थौं वं बोधि बीज पिनाच्वंगु। बोधि बीज पिउ, पिउ बोधि बीज आः गुलि लिपा वःगु स्व, गुलि लिपा वःगु। बोधि ज्ञान वयाः सिमा तम्म जुयाः गुलि लिपा वःगु, मला। अय् फुक्क जन्मय् प्यंगू योनि, प्यंगू लाख, प्यंगू करोड धकाः अय् धाइ, अय् फुक्क हे जन्मय् छगू छगू जन्म जुयाः छगू छगू भोग यानाः, तर छु ले धाःसा व षट्पारमिता मत्वःतू, मला, बोधि ज्ञान मत्वःतू, बोधि बीज पिकपिं वः, मला, छुं जन्म मकाः, वसपोलं। न्या, न्या, किचा, घ्वं, भालुनिसें कयाः सारा पशु पंक्षी, मला, मनू, राक्षस, भालु, सारा सम्पूर्ण, अय्‌जुयाः सम्पूर्ण जगतया खँ स्यू। जन्म मकाः छुं हे मदु। दुःख स्यू धाःसा दुःख स्यू, फै स्यू धाःसा फै स्यू, चुले स्यू धाःसा चुले स्यू, मला, चलाइ धाःसा चलाइ, फुक्क सम्पूर्ण जगतया व दक्व सीका वयाः तिनि अले वसपोलं सारा सम्पूर्ण जगतय् दयाच्वंपिं प्राणी फुक्क हे जिगु थः हे मचाखाचा खः। इपिं फुक्क जिगु मचाखाचा खः धकाः थथे यानाः धायाच्वंगु मला भगवान बुद्धं धाः। थथे यानाः सारा सम्पूर्ण जगतया प्राणीपिं दक्व हे जिगु मचा खः। उन्त जिगु मचा समान जिं माया याना थें कार्य याये धकाः वसपोल भगवानं यानाच्वंगु। अय्‌नं वसपोलं व यानाच्वंगु व अथे व अजातशत्रु राजां अथे बोधि बीज पिनाः थौं व बोधि बीज तक्व तयाः पिहां वये धुंकल। झीसं बोधि बीज पीमाल, समय पीमाल, बोधि ज्ञान पीमाल। अनुत्तर बोधि ज्ञानया पदवी लायेमाल याकनं पदवी भगवान गुलि अनुत्तर भगवान व अनुत्तर बोधि झीसं लायेमाल। इपिं अथे यानाच्वंगु व अजातशत्रु राजाया बारे खँ ल्हानाच्वंगु। व अजातशत्रु राजा नं जिं थें कन्हय् कंस वनाः व अथे जुइ। जिं नं ला दान याना, हि दान याना, क्वँय् दान याना, मछालात दान याना, चाकरपिं दासी दासीपिं दान याना, मला कलाः दान याना, व फुक्कं गुलि नं छेँ बुँ धन सम्पत्ति दान याना। अय् वला गुलि दान याना, गुलि दान याना। लिपा भित्रिया भाव धाःगु, दुने च्वंगु ला, हि, क्वँय्, छम्ह, मिखा, आकृति, छ्यं, मला, मन, दक्व दान याना। अय्‌नं तिनि दान पारमिता बल्ल पूरा जुल। अले अथे दान याबलय् अवस्था थ्व अनुसार शीलय् च्वना, थ्व शीलय् पालन, अष्टशीलय् पालन याना, अले व स्याक मला दान याना, गय् स्याइ मला छाय् उते क्षमा बिया। थः नाप शत्रु जुयावंबलय् शत्रुतय्‌त फुक्कसित क्षमा बिया। अय् शान्ति पारमिता पुरा याना। अय् धर्मय् सदां तत्पर थःगु लागि पिं छुं दान यानाः तयार। मला अय् वीर्य पारमिता पुरा याना। ध्यान दक्व ध्यान याना, ध्यान पारमिता पुरा याना। सारा सम्पूर्ण जगतया बारे थुइकेत, शून्य शून्य महाशून्य बारे प्रज्ञा पारमिताया बारे प्रज्ञा, व फुक्क प्रज्ञा पुरा याना। थ्व 10 भूमिश्वर, 10 पारमिता, 10 का भगवान मिता 10 बल। 10 प्रकारको बल। अय् फुक्क पुरा यानाः तिनि बल्ल लुम्बिनी वनय्, कपिलवस्तु नगरय् लुम्बिनी वनय् जन्म जुइ, जन्म जुयाः नं अझ फुक्क अन उ चले यायेमाःगु घर गृहस्थी, फुक्क सम्पूर्ण चले यानाः बिहा समेत यानाः तिनि बल्ल हानं दक्व त्याग यानाः वनाः बोधि ज्ञान लाकेमाल। ध्यान यानाः कायेमाल, ध्यान यानाः बोधि ज्ञान प्राप्त यानाः व हे बोधि ज्ञान धाःसा थ्वँ निगू जुल। शाक्यमुनि भगवानं। अय् जुलिं थ्वं नं अथे याइ। सम्पूर्ण छिमिसं बोधि ज्ञान, पिदुगु बोधि ज्ञान हानं हानं चाहिँ नि, मला, अवश्य मिल। झीसं सुविधा जिल्ला, झीसं बोधि ज्ञान पिदुगु खः नि थ्व, मला। बोधि ज्ञान पिदुगु हे लः बियाच्वनेमानि टाइम टाइमय्। टाइम टाइमय् झीसं न्यनाच्वनेमानि, तर बोधि ज्ञानया खँ, टाइम टाइमय् भगवानया खँ, धर्मया खँ, धर्म न्यनाच्वनेमानि, पुण्य न्यनाच्वनेमानि। अले तिनि ला उके लः बियाच्वने, लोक लः बियाच्वने, बोधि न्यनाच्वने, मला। अले तिनि ला बिस्तारं व बोधि बीज बिस्तार बिस्तारं, बिस्तार बिस्तारं, बिस्तार बिस्तारं सम्म ज्या वइ। थ्व अजातशत्रु राजां अले लिपा भगवान बुद्ध ला निर्वाण जुइ धुंकाः तकं व अजातशत्रु राजा हुँ दनि। अजातशत्रु राजा लिपा वं महासंघायन धकाः अय् याः। सारा सम्पूर्ण जगतय् भिक्षुपिं दय्काः का वा, वा, आनन्द का वा, अले अय्सा, भगवान बुद्धं धयाबिज्याःगु खँ त झीसं पालन यानावनेमाल। भगवानथाय् लिक्क च्वनीम्ह आनन्द भिक्षु हुँ ला। का भगवान आनन्द भिक्षु धयाबिज्याःगु खँ। व स्वरया खँ त फुक्कं याना। अझ थ्व समय जि थथे याना एवं मया सुतमे कस्मिन भगवान समय धकाः भगवानयागु न्ह्याबलें झी ब्वंबलय् वइगु कारण धाःसा थ्व समय द भगवानं धयाबिज्याःगु दु कि थथे धकाः याना। व हे खँ न्यनाः आनन्द भिक्षुं स्वकाः 84000 स्कन्ध धाइ, मला, भगवान बुद्धया नौ सूत्र ग्रन्थ कारण दर्जा ला, त्रिपिटक तयार दु। मला, व आनन्द भिक्षुं धयाः तिनि खँ च्वयाः, थथे यानाः, थथे यानाः, थथे यानाः, थथे यानाः, आ, व भगवानया न्ह्यःने अवस्थां च्वनीम्ह खँ न्यनीम्ह फुक्क वइके न्यनाः काश्यप भिक्षुं न्यनाः सम्पूर्ण सिके न्यनाः झी आः थथे यानाः वनेगु। थ्व भगवानया खँ झीसं थन तयाः सारा जगतयात उद्धार यायेया लागि थ्व खँ झीसं थ्यंका बीगु। अले अनंनिसें लिपा पिहां वःबलय् भगवान बुद्ध गन दु धाःबलय् प्रज्ञापारमिताया पुस्तकय् दु। अकिं भगवान बुद्धया शारीरिक भारतवर्ष, भगवान बुद्धया शरीरया दुने च्वंगु अस्थि, भगवानया अस्थि धकाः व अस्थित यक्व पुजा याःगु पुण्य दइ ला कि भगवान बुद्धपिन्त यक्वसित पुजा याःगु पुजा दइ कि धकाः सुभूति व सारिपुत्र धइम्ह भिक्षुपिन्सं न्यनाच्वन। सुइत अप्वः दइ ला? वइत पुण्य याःगु पुजा याःम्हय्सित अप्वः दइ। व पुस्तकयात पुजा याःम्हय्सित अप्वः दइ। व पुस्तकया दुने च्वनाः मतिनि फुक्क सारा सम्पूर्ण खँ न्यने। अले उलि अप्वः पुण्य लाइ धकाः वसपोलं धयाबिज्याःगु खँ। थौंया थ्व झी अजातशत्रु महाराजया बाखं थन हे क्वचाय्के। सकसियां नं आः झीसं प्रार्थना याये हला। प्रार्थना याये न्ह्यः साधुकार छकः याये। साधुकार थौं चाहिँ नि, थौं ला जिं गुलि याना का, का वने धकाः धाल। झीत ग्वाहालि याःपिं गुलि नं दु, ग्वाहालि याःम्ह छम्ह भैराजा। भैराजा दाइनं ग्वाहालि याःगु, भैराजायात नं साधुकार। साधु, साधु। अले बुद्धरत्न पूर्णशोभा मिसां नं याःगु का, थुके गुरुमांनं ज्ञानमाया वैद्य संगीता दाहाल धाःसां याःपिं इमित नं साधुकार। कुबेर नानीहेरा, कबिन माइला डंगोल, परिवारपिनिगु नां ब्यत का, पञ्चनारां, बाबुकाजी, मेपिं सु, मेपिं सु ला ज्ञानी का, व ज्ञानीत नं साधुवाद कनी, सकसिनं प्रायश्चित याये ग्वाहालि याना, भगवानयात लुमंकाः धकाः वपिनिगु नां ब्वना ब्यु का, सकसिनं साधुवाद कनी, साधु। आः झी गुलि नं बाखं न्यना, गुलि नं व्रत च्वना, एफएम रेडियोय् नं बाखं न्यनाच्वंपिं गुलि नं दयाच्वंपिं धैर्य यानाः बाखं न्यना, हला, इमित नं साधुवाद, साधु, साधु। सारा विश्व सम्पूर्णया जय मंगल जुइमा। गुलि बाखं न्यना, गुलि नं व्रत च्वना। थुपिं फुक्कसिया परिवारपिं सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मति तपुले जुइमा, न्ह्यागु ज्या याःसां सफल जुइमा। थ्व पुण्यद्वारा जगत संसार सकल प्राणी उद्धार जुइमा। थ्व पुण्यद्वारा महामारी दयाच्वंगु देशय्, संसारय् दयाच्वंगु महामारी शान्त जुइमा धइगु कामना यासें पुण्यानुमोदन। रत्नत्रयं मे शरणं सम्प्रतिदिशाम्यघं अनुमोदे दत्तपुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सम्प्रतिदिशाम्यघं अनुमोदे दत्तपुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सम्प्रतिदिशाम्यघं अनुमोदे दत्तपुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। थौं जुगः चःह्रे 15 या दिं खुन्हु झीसं अजातशत्रुयागु बाखं न्यनागु जुल। थ्व बाखनय् 16 तक पुजापाठ यानाः तपस्या यानाः चाहिँ अजातशत्रु राजाया चाहिँ सप्तविधानत पुजा यानाः सम्बोधि ज्ञान, बोधिसत्व ज्ञान प्राप्त यानाः चाहिँ निर्वाण प्राप्त जूगु वसपोल भगवानं उद्धार याःगु बाखं झीसं थौं न्यनागु जुल। थ्व बाखं एफएम अले युट्युब च्यानल पाखें न्यनादीपिं सकलसित नं सुभाय्, अथे हे थन व्रत च्वनादीपिं दकलय् न्हापां व्रत थ्व गुनायागु 32गू बुद्ध जन्मयागु बाखं कना बिज्याःम्ह गुरुजु अशोक बुद्धाचार्यजुयात यक्व यक्व सुभाय्। अथे हे ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू पासा पुजाया उपासक अक्षय शाक्य, स्वयम्भू युवा परिवारयात नं यक्व यक्व सुभाय्। अथे हे युट्युब च्यानल अले नेवाः एफएम पाखें जितः ग्वाहालि यानादीपिं दिलीप कुमार महर्जन, वीरेन्द्र शाक्य, सुन्दरी मीरा शाक्य, रोबिन महर्जन, नरेश महर्जन, अथे हे स्टुडियोय् च्वनाः ग्वाहालि यानादीम्ह युनिक शाक्ययात नं यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया निंतिं लच्छि न्यंक न्ह्यानाच्वंगु गुना बाखंयागु 12 ताःनिसें 2 ताः तक न्ह्यानाच्वंगु गुना बाखंयागु प्रत्यक्ष प्रसारणपाखें जि सरस्वती महर्जन नं थन हे बाया वनेत उजं फ्वनाच्वना। थौंया निंतिं बाय्, सुभाय्, जय मांभाय्।